बोलिए पावन धराधाम पावन ग्राम नाभा की, बोलिए आज की आनंद की, बोलिए सब संतन की, बोलिए हनुमंत लाल महाराज की, बोलिए जय जय श्री राम। श्री शिवाय, श्री शिवाय। पावन धराधाम, पावन ग्राम डाभा, जहाँ ज्ञान भक्ति वैराग्य रूपी त्रिवेणी संगम हे ते कलकल छलछल करत लगातार तीन दिन ले प्रवाहमान होवत हे। अउ जेखर अथक प्रयास से ये मानस रूपी मंदाकिनी के उद्गम ये धर्म ग्राम मानस ग्राम डाभा में हो हे। अइसन आयोजक समिति के जम्मो पदाधिकारीगण गुरुदेव मन के सादर चरण कमल में अवइया जवइया ल बहुत सुंदर अपन बोली भाखा में सोर करइया, सबला सकेल बटोर के एक सूत्र में बांध के रखइया, मानस रूपी रथ के सफल सारथी, मानस के प्रकांड विद्वान, परम मृदुभाषी आदरणीय गुरुदेव उद्घोषक महोदय जी के सादर चरण कमल में, धर्मग्राम के ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन के सादर चरण कमल में, धर्म की धुरी ला धारण करइया पिता तुल्य श्रद्धेय बुजुर्ग सियान मन के सादर सादर चरण कमल में, पावन वसुंधरा के गोद में खेलइया नान्हे नान्हे बाल गोपाल, अवइया जवइया उठइया बैठइया जम्मो श्री राम कथा सुनइया, कौशल्या भंडार में सेवा प्रदान करइया जम्मो सेवा भावी सदस्यगण मन के अपन अथक परिश्रम के एक अंश ये धर्म मंच ला सजाए मा दान करइया आप सबो दान दाता, आप सबके सादर चरण कमल में यूट्यूब चैनल के माध्यम से हमर मंडली के यश कीर्ति चहुओर बगरइया चैनल वाला भैया मन के भी सादर सादर चरण कमल में, माइक ऑपरेटर प्रोपाइटर भैया मन के भी सादर चरण कमल में, गांव के माटी महतारी, जम्मो देवी देवता, धर्म मंच में सूक्ष्म रूप में विराजमान भक्त वत्सल संकट मोचन हनुमंत लाल जी महाराज के सादर चरण कमल में, श्रद्धा महिला मानस परिवार, ग्राम पोस्ट कचना, तहसील भखारा, जिला धमतरी की ओर से कोटि कोटि प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, आप सबो के हार्दिक अभिनंदन हे, हृदय से स्वीकार करहु। सज्जनों, परमात्मा के कथा तो अनंत हे, अथाह हे, इकर पार बड़े बड़े संत ऋषि मन नहीं पा सके हे। हजार मुख वाले शेषनाग जब एकर बखान नहीं कर पाइस, तो हमन तो मंदबुद्धि अन, अबला जाति अन, नारी परानी अन, कहाँ ले भगवान के गूढ़तम रहस्य से भरे कथा प्रसंग में हम गोता लगा सकबो? फिर भी आवो, मति अनुसार मिले हमर भाग के कथा प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। बोली भाखा गायन वादन में त्रुटि अवश्यम भावी हे, नान्हे लइका आप सबो समझहू, क्षमा करे के प्रयास करहू। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए सांचे दरबार की जय। बोलिए जय जय श्री राम। सियावर रामचंद्र की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सियावर रामचंद्र की जय। तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, आजा, आजा। जंगल के वो राजा, मोर मैया ला लेके आजा हो। मोर गाँव। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। नीलाम्बुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अखिल ब्रह्मांड नियंता भगवान श्री सीताराम जी के अकारण करुणा के कारण हमर जइसे नान्हे अबोध लइका मन ल अवसर मिले हे संतो, मानस रूपी मंदाकिनी में गोता लगाए के, एक क्षण ही सही वाणी ला पवित्र करे के, भगवान के कथा ला कही के। भगवान के कथा कइसन हे? तो बिल्कुल भगवान के समान अनंत हे। परमात्मा भी तो अनंत है संतों। कहाँ पर मेरे राम नहीं है? राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार, सुनी आचरज न मानही, जिनके विमल विचार। कहाँ पर मेरे राम जी नहीं है? हर जगह तो भगवान जो है वो समाए हुए है। तुझ में राम, मुझ में राम, सृष्टि के कण कण में राम। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होही मैं जाना। कहाँ पर मेरे भगवान नहीं है? सब जगह दाई हो। हम सबके अंतःकरण में भी भगवान हे ते समाए हे। विश्वास कर लेबो ना, लाइट में भगवान, विश्वास कर देबो त माइक में भगवान, अविश्वास कर देबो ना त पथरा म घलो भगवान हे, है ना? बस भरोसा ही करना हे। काबर किहिस ना कि एक भरोसे एक बल, एक आस विश्वास, एक राम घनश्याम हित, चातक तुलसी दास। कथे कि अगर भगवान ला के ऊपर भरोसा करबो ना, तो बिल्कुल भगवान जो है वो सदैव जीव के ऊपर कृपा करत रथे, है ना? बस देखने वाला नजरिया चाहिए, लेकिन हमर मन कर वो नजर नहीं है, है ना? हमर मन कर तो सिर्फ राग और द्वेष से भरे हुए दो नयन है, है ना? ज्ञान वैराग्य नयन उरगारी, अइसे कहे हे। ये दू ठन नेत्र ल ना ज्ञान अउ वैराग्य के प्रतीक बताए हे, लेकिन हमर मन कर ज्ञान अउ वैराग्य वाला नयन नहीं है, हमर मन कर तो राग अउ द्वेष वाला नयन है। अउ ओकरे सेती भगवान जो है वो सामने रही घलोक दिखाई नहीं दे, है ना? और इसीलिए तो कहा गया कि नजरें जब बदली तो नजारे बदल गए। अरे नजरें जब बदली तो नजारे बदल गए, देखा कश्ती का रुख तो किनारे बदल गए, किनारे बदल गए, किनारे बदल गए। कहाँ पर मेरे सरकार नहीं है? मोर डहर ला सुनन वो, ए डहर ला। सुनत हो कि नहीं सुनत हो? सुनत हो? एदे डहर के मन हा। सुनत हो नहीं कथों? वा बीच ला जंवारा असन छोड़ दे चंद का। ओला काबर छोड़ दे हो? हई? कोंटा कोंटा बइठ के सुनथो, भगवान के कथा बर आगू डहर आना चाहिए। अभी आवन दे महाराज जी ला, सतरंगी रे ला, तहने हाथ देख रहा जाही, वो कोचकत कोचकत। नहीं? हरे नहीं? अब हमन बइठे त कोंटा म गे लुकाए ला। कइसे? भगवान के कथा जो है वो सामने म आके सुनना चाहिए। ओंटा कोंटा म सुने से ना, लुका कथा सुने से दोष पड़थे, याद रखो। अउ हमन इही जीवन में भूल करथन, जब भी भगवान के कथा सुने बर आबो, तब पाछू डहर बइठथन, कोन जनी आगू डहर ल काकर बर छोड़थन ते, कइसे? लेकिन याद रखो, जो पीछे के जो आसन है ना, ते हनुमंत लाल जी महाराज के लिए बने रथे। याद रखो, अइसे मत सोचो कि डाभा गांव में भगवान के कथा होवत हे, कीर्तन होवत हे, हमीच मन सुनत हन कहिके, वइसन नहीं है। जे जगह भी भगवान के कथा होथे, ओकर हनुमान जी महाराज जो है वो सूक्ष्म रूप में विराजे हुए रथे। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम, तत्र तत्र कृत मस्तकांजलम, है ना? जहां जहां भी भगवान के कथा होथे, वहां वहां हनुमंत लाल जी महाराज के आगमन होथे। अब ओकरे सेती संचालक मन कहत रथे, उद्घोषक मन ह, कइसे? आगू डहर आवो, आगू डहर आवो, पीछे की जगह को छोड़ दो, अइसे कथे। त काकर बर? हनुमंत लाल जी महाराज के बर। कामना होना चाहिए कि हमर संग संग भगवान भी कथा सुनत हे। तो आवो दीदी हो, ये भगवान के कथा कइसन तब बतइस कि धरती सब कागज करूं, लेखनी सब बन राय, सात समुद्र को मसी करूं, पर प्रभु गुण लिखा न जाए। परमात्मा के कथा तो भगवान के समान ही अनंत है संतो। और आवो, इही कथा में एक भक्त के उद्धार के कथा प्रसंग से हम जोड़े के कोशिश करथन, है ना? आवो, यात्रा कराए के पुरजोर प्रयास करबो रामचरितमानस के चतुर्थ सोपान कांड किष्किंधा, दोहा क्रमांक 7 में, जेमे बाबा गोसाई दास जी महाराज के लेखनी हे ते लिखिस कि कह बाली सुनु भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ, जौ कदाचि मोहि मारिहै, तौ पुनि होहु सनाथ। सियावर रामचंद्र की जय। एक भक्त के और भगवान के जो है ना मिलन हे या प्रेम हे या कैसन टाइप के, है ना, ये कथा प्रसंग में एक पति और पत्नी के बीच में संवाद होहे। आवो दाई हो, सरल भाव गोसाई दास जी महाराज ये दे के कोशिश करिस कि बाली ने कहा, हे भीरु, हे प्रिय, सुनो, श्री रघुनाथ जी तो समदर्शी है, जौ कदाचित वो मुझे मारेंगे ही, तो मैं सनाथ हो जाऊंगा। अर्थात बाली ये मान रहे हैं कि अभी तक बाली अनाथ है, है ना? ये भाव होगे दाई हो दोहा के। अब मति अनुसार मंथन करे के कोशिश करथन, गोता लगाए के प्रयास करथन कि आखिर ये बाली हरे कोन, बाली कथे का चीज ला, है ना? ऐसे कौन सी बात है कि कह बाली सुनु भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ। माता, है ना, तारा और बाली के बीच के एक कथा प्रसंग हे। ये कथा प्रसंग ला निकाले के मतलब, है ना, मोर कुछ न कुछ उद्देश्य जरूर है जीवन में। ऐसे तो रामचरित मानस के सप्त सोपान है और सप्त सोपान में हर कांड हे ते बड़ा पवित्र है, बड़ा निर्मल है, कल्याण दायिनी है ये राम कथा है वो, है ना। राम कथा कालिका कराला। ये राम जो कथा है ना, वो कलयुग के पापों को शमन करने वाली है। कलयुग के पाप के नाश करइया है श्रीमद् रामचरितमानस के जो कथा है वो। और ये रामचरितमानस के बारे में किहिस कि रामचरितमानस यही नामा, सुनत श्रवण मिलही विश्रामा। किहिस ना कि रामचरितमानस रूपी जो कथा ला अगर श्रवण रूपी दोना से अगर पी लेन ना दाई हो, और पी के अगर हृदय में धारण कर लेन ना, तो निसंदेह एक संसार रूपी भवसागर ले पार जाए के सबसे बड़े नौका हरे। काबर किहिस ना कि बिनु सतसंग न हरि कथा, तिहु बिना मोह न भाग, और मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। सियावर रामचंद्र की जय। देखो भैया, ये रामचरित मानस के जो ये कथा प्रसंग है ना, ते में संवाद चलत है ना, ते एक पति और पत्नी के बीच के चर्चा है। ये रामचरित मानस के कहानी का हरे, एमे काकर कहानी नहीं है। कैसे पति और पत्नी के बीच में चर्चा होथे, ये कथा प्रसंग ला सुन के हमला सीखे बर मिलथे। एक भाई और भाई के बीच के कथा प्रसंग है, है ना? एक पिता और पुत्र के प्रेम के प्रसंग है, एक माता पिता के आज्ञाकारी बेटा के भी प्रसंग है, सास और बहू के घलो कहानी है, है ना? सास और बहू के भी कहानी है, है ना? तो कथे कि हम सबके जीवन के व्यथा ही ये रामचरित मानस के कथा ए दाई हो, है ना? ये और कुछ नहीं है, ये श्री राम की कहानी है और बाबा तुलसी की ये जुबानी है, बाबा तुलसी की जुबानी है। यही मेरे रामचरित मानस की कहानी है। तो अब यात्रा कराए के कोशिश करथन कि आखिर ये जो बाली जो है वो मैया तारा ला, कह बाली सुनो भीरु प्रिया। मैया तारा कोन हरे तब बताथे कि मैया तारा जो है वो वानर राज बाली के धर्म पत्नी हरे, है ना? और वो धर्म पत्नी ला बाली जो है वो बोलत का हे, तो कथे कि समदर्शी रघुनाथ। तारा, भगवान तो बिल्कुल समदर्शी है, अर्थात भगवान तो काकरो ऊपर भेदभाव करने वाला नहीं है। मार ही दिही ना तारा, तो मैं सनाथ हो जाऊंगा। वास्तव में ये बात ला सुन के ऐसे लागत हे कि बाली जो है वो भारी ज्ञानी हे दाई हो। अउ कोन समय के घटना, ऐसे काय घटना घट गए हे जेकर कारण जो बाली है वो तारा ला कहत कि अगर मार ही दिही, एक डहर तो कहत कि भगवान समदर्शी है, दूसरा डहर कहत कि मार ही दिही तो मैं सनाथ हो जाऊंगा, मैं मोक्ष को प्राप्त कर लूंगा तारा। ये बात बोलत हे बाली हा। अब कोन समय के घटना, आप अउ हम सबो जानत हन, भगवान के ऐसे तो अवतार के एक कारण नहीं है, भगवान के धरा में आए के अनेकों कारण हे संतो। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। भगवान के धरा में आए के एक कारण नहीं हे, बल्कि कई कारण। और अगर मुख्यतः कारण देखथन, तब किहिस कि जब जब होई धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरे विविध शरीरा, हरि कृपा निधि सज्जन पीरा। जब जब भी ये धरा में धर्म के ह्रास होथे, तो भगवान जो है वो कोई ना कोई रूप में बिल्कुल ये धरती में आथे। गीता में भी किहिस ना कि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे। जब जब भगवान जो है वो धरती में अवतार लेथे ना, तो बिल्कुल ये धरती ले अधर्म के नाश करके धर्म के ध्वजा फहराथे मोर राम जी हे ते। और आज भगवान जो है वो आ चुके हे। विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान हे ते मनुष्य रूप में अवतार लेके आ गे हे दीदी हो। और भगवान जो है वो माता पिता के आज्ञा ला पाके 14 वर्ष के लिए वनवास भी आ गे हे। मैया जानकी के हरण हो चुके हे और माता जानकी ला खोजत खोजत भगवान जो है वो कहाँ पहुंचत हे? ऋषमुख पर्वत के करीब हनुमान जैसे संत के माध्यम से वानर राज सुग्रीव के साथ भगवान हे ते महाप्रसाद बंट डरे हे, मितान बंट डरे हे, अग्निदेव ला साक्षी मान के, है नी? गरवा पूछी ला धर के किरिया खा के, है नी? कि मितान, आज ले मैं गरवा पूछी ला धर के किरिया खावत हों, दोनों झन हमन मितान अन, सुख दुख के संगवारी, है नी? कोन? भगवान राम अउ वानर राज सुग्रीव जो हे वो मितानी हो चुके हे, है ना? अब सुग्रीव ला तो हनुमान जी महाराज हे ते भगवान के वनवास आए के कथा ल बता डरे हे, माता अउ पिता के आज्ञा ला पाके जो रघुवंशी राम हे वो वनवास में आए हे, है ना? है ना? और एकर पत्नी के हरण हो चुके हे, नारी ला निशाचर हे ते हरण करके ले गे हे। हनुमान जी महाराज भगवान के सबो कथा ल बता चुके हे, लेकिन उही समय भगवान हे तेन ह ना सुग्रीव कथे कि महाराज, हे मितान, हे महाप्रसाद, मोर सबो कहानी कंथरी ला तो हनुमान जी महाराज बता दिस आप ला, है ना? लेकिन आप हे ते ये ऋषमुख पर्वत में काबर आए हो? आप तो किष्किंधा नगरी के राजा हरो, आप काबर प्राण ला लुकाए लुकाए कर भागत हो? तब फिर वानर राज सुग्रीव जो हे वो भगवान के सामने अपन व्यथा ल रखे के चालू करथे। आवो बतावत कइसन हे, एक भजन के पश्चात आप सबो ला जोड़े के प्रयास करथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। और कहा भी तो गया सज्जनों, क्या कि प्यास लगती है तो पनघट की याद आती है। अरे प्यास लगती है तो पनघट की याद आती है, लाज लगती है तो घूंघट की याद आती है। अरे क्या गमगीन किस्सा है इस जिंदगी का। अपने जब ठुकराते हैं ना तो परमात्मा की याद आती है, अपने जब ठुकराते हैं तो परमात्मा की याद आती है। बोलिए जय जय श्री राम। सियावर राम चंद्र की जय। मन मा बसा ले संग रे, तन मा बसा ले भैया ना। मन मा बसा ले संग रे, तन मा बसा ले भैया ना। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। मानस प्रेमी संतों, देखो संतों, देखो भगवान हे तेन हा सुग्रीव करा आहे ओकर व्यथा ल पूछे बर। सोचो तो, भगवान ला कुछ सुनाना हे त हमन जाथन नहीं मंदिर में, जाके रोथन नहीं, भगवान हमर जीवन में अइसन अइसन दुख आगे कहिके। लेकिन एक अइसन ये भाग्यशाली ये जीव हरे सुग्रीव हा, जेला पूछे बर भगवान खुद रेंग के आगे हे। अउ सुग्रीव कहाथे कि काय काय तोर जीवन में घटना घटत हे मितान, कुछ बतात नहीं हस। देखो, ये कथा प्रसंग से एक सीख मिलथे, अगर दुनिया कर हम अपन जीवन के व्यथा बताबो ना, ए नोनी हो हल्ला मत करो, आगू डहर बइठे ते मन, दीदी हो, एक कनी मोर डहर ला देखो ना, तान रोज के गोठियाहू तुमन डाभा म रथो, कइसे? हमर सन एक कनी जोड़न गा, है ना, व्यवधान होथे। तो कहे के मतलब हे कि कोनो मनखे कर कतको अपन हितैषी रहे, कोई आदमी कर कोई अपन दुख ल बांटबे नहीं, तान वो आदमी मन कइसे कथे, हाँ, ओतका दिन ले बने बने रही तब भारी उचके, कइसे? अब बर रोवत हे, आंखी डहर ले आंसू निकलत हे। याद रखो, बताना है ना तो मालिक को बताओ, वो भगवान को बताओ अपने मन की व्यथा। दुनिया तो सिर्फ तमाशबीन है, है ना? ये संसार तो सिर्फ हंसने वाले हैं। संसार में कोई ल बताहू नहीं। अब एक ठन बात तो लिख के रख लो, मंच के माध्यम से बतात हों, सब कर बताहू, लेकिन परोसी कर एकोच कन मत बताए करो। बिल्कुल, है नहीं? काबर वो परोसी कर एक ठन कोई कान में फूंकइस नहीं, तन गांव भर, डाभा भर बगर जही, फेर बात हे ते ह। बिल्कुल याद रखो, सबके बात हे, मैं अपने ला नहीं बतात हों ना, तुहरे ला नहीं कहत हों, है नहीं? नहीं ते हमर मन के माई लोगन मन के एक ठन किस्सा कहानी रहिथे, कइसे, है ना, कि एक कनी कुछ सास ससुर मन के हे नहीं, वो परोसिन घर जात भेभे भेभे रोवत हन, उही आके हमर मन के काम ला बना दिही तइसे। हरे नहीं, बहू बेटी मन के, तब वो मन तहन ओमन ला मिर्चा मसाला लगाए के टाइम मिल जाथे, जगह मिलथे। वाह, तोर सास तो अइसे कहत रहिस या, मैं नहीं बताए रहेंव बैरी ओतेक दिन ले या, आज ते ह खुद हो गोठियात हस नहीं, तब बतावत हों, अइसे कथे। तहन हो गे उही कर ले, है ना? तो एकरे सेती कथे ना कि ये दुनिया वाला ल बताबे तो सिर्फ तमाशा देखने वाले हैं, बताना है तो उस दुनिया के मालिक को बताओ। जइसे बाली के दुख ला सुग्रीव जी महाराज हे ते भगवान ला ही बतावत हे, दुनिया ल नहीं बताई सुग्रीव हे ते, भगवान ला बतात हे। भगवान पूछत हे सुग्रीव ला कि ते कोन से कारण से जंगल जंगल झाड़ी झाड़ी ते भटकत हस मितान। तब फेर सुग्रीव हे ते अपन करुण हृदय के व्यथा ला भगवान के सामने रख दे संतो, अउ कहे लग गे कि नाथ बाली अरु मैं दो भाई, प्रीति रही कछु बरनी न जाई। है ना महाराज, मैं बाली अउ सुग्रीव, है ना, किष्किंधा नगरी के राजा हरे बाली हे ते। अउ ये बाली है कौन? तब मानस में बताथे कि बाली जो है वो कर्म के प्रतीक बताए हे संतो, सत्कर्म के प्रतीक ये बाली है। अउ ये कर्म के प्रतीक बाली के बारे में जीव रूपी सुग्रीव हे ते भगवान कर अपन व्यथा ला, अपन जीवन के दुख ला बांटत हे भगवान करा। भगवान के सामने रख दिस सुग्रीव हे ते खोल के चिट्ठा, कथे कि बाली अउ सुग्रीव हमन दोनों झन अतका भाई रहेन, प्रेम में इतना हमन मगन रहेन, इतना प्रेम हमर मन के दोनों के बीच में कि काय करबे महाराज, जींस ल पहिनन ना त वहू में एके ठन में हमन दोनों झन भाई भाई मन गोड़ ल खुसेर के पहिनन जी, अतका मया। हाँ, अलग अलग नहीं पहिनन, खावन ते एके जगह, सुतन ते एके जगह, कोनो डहर रेंगन ते एके जगह, लेकिन काय करबे, है नी? काल हे ते कर्म हे ते कोनो ल नी बख्शे। अउ कथे ना कि खुशियां ज्यादा दिन जीवन में टिकने वाला नी रहय, खुशी ल घलो नजर लग जथे। ओकरे सेती कथों में हा, काकरो कर मत बताए करो, कहिके नजर लग जथे, खुशी ल घलो छुपा के रखे करो, है ना? सुग्रीव हे ते बतात हे, अलकरहच मया करन हमन दोनों भाई भाई, लेकिन नजर लग गे महाराज हमर मन के मया ला। अब कइसन होइस परिणाम कि एक झन मायावी नाम के, मैं सुत मायावी तेहि नाऊं, आवा सो प्रभु हमरे गाँव, अर्धराति पुर द्वार पुकारा, बाली रिपु बल सहे न पारा। धावा बाली देखि सो भागा, मैं पुनि गयउँ बंधु संग लागा। सियावर रामचंद्र की जय। देखो, है ना, वानर राज सुग्रीव हे तेन ह बतावत हे कि एक दिन नजर लग गे हमर भाई मन के मया ला, है ना। मायावी नाम के एक झन राक्षस हे तेन आइस, अउ वो मायावी नाम के राक्षस ला मारे बर रहनी जब बाली ला ललकारिस, बाली जो है वो कोन हरे तो अभिमान के प्रतीक बताए गे हे संतो। अउ अहंकार जो है वो कभी भी अभिमान ला बर्दाश्त नहीं कर सके, है ना। अउ अभिमान जो है वो कभी भी अहंकार ला बर्दाश्त नहीं कर सके। बाली हे तेन ह अभिमान के प्रतीक हे, अहंकार के प्रतीक हे। मानव मानस में चार प्रकार के गुफा के वर्णन आहे। अब वो चार प्रकार के गुफा में कथे ना, मन, बुद्धि, चित्त और अहंकार। मन के गुफा में मैया स्वयं प्रभा बैठे हे, चित्त के गुफा में भगवान श्री रामचंद्र जी बैठे हे, बुद्धि के गुफा में संपाति जी महाराज बैठे हे और, है ना, अहंकार के गुफा में ये बाली, वानर राज बाली हे ते बैठे हे। तो सुग्रीव जो है वो, है ना, वानर राज बाली के बारे में बतात कि मायावी ल जब मारे बर भागिस महाराज, बाली हे ते ललकारिस, "ए बाली, निकल बाहर," है ना, "अरे दम है तुझमें, बल है तुझमें, पौरुष है तुझमें तो मुझसे युद्ध कर।" जइसने बाली ल ललकारिस ना, बाली हे ते गदा उठा के भागे। भाई ल जावत देख के ना महूं, आधा रात के बेरा होत रहे, महूं पाछू पाछू भाग गेंव महाराज, है ना। लेकिन जइसने बाली ल देखेंव डर के मारे मायावी जो दानव हे ते गुफा में छुप गे, महूं गेंव गुफा करा। बाली हे तेन हा मोला चेता दिस। कइसन? कथे कि सुग्रीव, ते इही कर रहे रह भाई गुफा के दरवाजा में, मैं जावत हों एकर बाजा बजाए बर, है ना। देखो भैया, बाली के जीवन में ना प्रदर्शन के वृत्ति रहय, चाहतिस त सुग्रीव संग लेके घलो जाके मायावी ल मार सकत रहिस बाली हे ते, लेकिन नइ मारिस, है ना। काबर नइ मारिस? अगर सुग्रीव ल घलो संग ले जतिस ना, तब काय करतिस? ये संसार वाला मन कतिस कि एक झन अकेला दानव ला मारे बर बाली ला, अतका महावीर बाली ला भाई के जरूरत पड़ गे। तो बाली के जीवन में प्रदर्शन के वृत्ति रहिस संतो, और जहां जीव के जीवन में प्रदर्शन के वृत्ति आथे ना, तन उही कर ले जीव के पतन हे ते जरूर चालू हो जथे। सुग्रीव हे तेन हा कथे कि भैया हे ते मोला दरवाजा में खड़ा कर दिस। अउ का बोलिस, "मास दिवस तहाँ रहेव खरारी, निसरि रुधिर धार तहाँ भारी, अब बाली हतेसि मोहि मारई आई, सिला देहि तहाँ चलेउ पराई।" सियावर रामचंद्र की जय। अउ का कहि दे रथे कि "परिखेसु मोहि एक पखवारा, नहीं आवंव तब जाने सुमारा।" मोला केहे रथे कि ये मायावी ल मारे बर जात हों मेहा। तो एक पखवाड़ा मतलब 15 दिन तक ले मोर इंतजार करबे गुफा के बाहर में सुग्रीव। और अगर 15 दिन ले मैं अगर नइ आएंव गुफा ले बाहर, तो समझबे कि बाली मारे गे हे। और जइसने 15 दिन हे ते बीतिस महाराज, है ना, 15 दिन का देखत देखत, है ना, महीना दिन हे ते बीते लग गे। लेकिन एक दिन में देखेंव का, है ना, कि एक दिन में देखेंव कि गुफा के द्वार ले भारी रक्त के धार हे ते निकलत रहय। मोला लागिस कि मायावी जो है वो बाली ल मार दिस। गलती एक ठन करेंव महाराज। का गलती? किहिस कि जीव के डर महाकठिन जी, है ना, अपन प्राण हे ते कोन ला प्यारा नइ हे। जइसने रक्त के धार ल गुफा के बाहर निकलत देखेंव दरवाजा ले, तहन एकदम मोर जी पोट पोट करे ल धर लिस। अउ मोला मृत्यु के भय सताए लग गे महाराज। मैं सोचेंव, बाली हे तेन ह मारे गे हे, मायावी हे ते जीत गे हे, अउ ये निकलही तहन महूं ल मार डरही, बाली असन ल मार दिस त मोला का छोड़ही, अइसे करके ना डर के मारे गुफा में पथरा ल दग देंव, है नी? अब पथरा रख के मैं हा किष्किंधापुरी आएंव। किष्किंधापुरी में जब आएंव ना, तो मंत्री हे, सचिव मन हे, ते मन कथे कि किष्किंधा के गद्दी हे ते खाली हे महाराज, तब ते काय कर, त ते कहना ये राजगद्दी में बइठ के राजपाट ला संभाल, अइसे किहिस। अब महूं बइठ गेंव, है ना, गलती अतकेच करेंव। का वास्तव में सुग्रीव जो बतात हे, वो अतकेच गलती करे हे? वास्तव का सुग्रीव के जीवन में लोभ नइ रिहिस होही का? अइसन बात नइ हे सज्जनों। चाहतिस ना तो कुमार अंगद ला बइठार के सुग्रीव जो है वो राजपाट ला देख सकत रिहिस हे, है नी? जइसे पितामह भीष्म हे तेन हा, है नी, कभू कौरव कुल के, है नी, कुरुवंशी में राज सिंहासन ल नइ संभालिस, है ना, सिर्फ रखवारी करिस। चाहतिस ना सुग्रीव अगर लालच नइ रतिस तो कइसे करतिस? कुमार अंगद ल राजा बना देतिस, वो अपन सिर्फ देख रेख कर सकत रिहिस, लेकिन कहीं ना कहीं जीव के जीवन में लोभ हे। कथे ना, सत्ता, सुरा और सुंदरी, ये तीन ठन चीज के नशा अइसन हे भैया, जो आदमी ला, जो जीव ला पतन के ओर लेके जाथे, है ना। कुर्सी कोन ला नइ चाहिए? एक घांव सरपंच बनबे तहन मन में तरी तरी अउ लड्डू फूटत रथे, एक घांव अउ बना देतिस का, एक घांव अउ बना देतिस का, है नी? कोई एक घांव कोई जनपद सदस्य बन गे, काबर महूं जानत हों सत्ता के लालच ला ददा, महूं भुगत गे हों, ले दे म छूटथे दीदी हो, मोला ना ये मानस के नशा चढ़िस नहीं, त वो राजनीतिक नशा छूटे हे मोर ह, सही कहत हों। नहीं तो एक घांव बइठबे का, तहन अइसे लागत रथे, जनो मन ए कुर्सी मोरेच ए, जनो मन मोर पुरखौती लिखा गे हे, ददा बबा दे दे हे तइसे, है ना? तो कथे कि ये सत्ता, सूरा और सुंदरी, ये तीन चीज अइसन हरे, जेकर नशा हे ते आदमी ल पागल कर देथे। सुग्रीव ल भी लोभ हो गे सत्ता के, है ना? भले कहाथे कि गलती अतकिच करे हों, लेकिन चाहतिस त कुमार अंगद ल बिठा के अपन देख रेख नइ करतिस? ओकर तो बेटा रिहिस बाली के बड़े जन, है ना? शादीशुदा वाला सज्ञान, ओला बिठातिस नहीं, लेकिन लालच, लोभ जीव ल पतन के ओर लेके जाथे, है ना? जइसने बाली हे ते अइस नहीं वापस, ओकर बाद में सुग्रीव राजपाट में बइठे देखिस नहीं, वो मारिस गोइहा, पिटान पिटिस नहीं सुग्रीव ला, अउ मार मुरा के ओकर पत्नी वतनी सब ला नंगा दिस अउ देश निकाला कर दिस। इही हरे मोर करुण कथा। जइसने सुनिस ना सुग्रीव के मुंह ले भगवान हे तेन हा, है ना? तो भगवान के काय होइस? सुनि सेवक दुख दीन दयाला, फरक उठे दो भुजा विशाला। भगवान के भुजा हे ते फड़के लग गे दाई हो, है ना? काबर किहिस कि मोला तो निकाल ही दिस, राज्य ल नंगा लिस, लेकिन संग संग मोर नारी ल भी नंगा ले हे। जइसने एक नारी के ऊपर अत्याचार ल सुनिस ना, भगवान के भुजा हे ते फड़के लग गे। अउ एक ही बार में भगवान प्रण कर लेथे कि सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। सियावर रामचंद्र की जय। आबो भाव दे के प्रयास एक भजन के पश्चात पुनश्च बोलिए सियावर रामचंद्र की जय। और कहा भी तो गया क्या कि संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, अरे मंदिर जाकर भगवान नहीं मिलता, पत्थरों को क्यों पूजते हैं लोग, ऐ डाभावासियों, अरे पत्थरों को क्यों पूजते हैं लोग, क्योंकि विश्वास के लायक इस जहां में इंसान नहीं मिलता, विश्वास के लायक इस जहां में इंसान नहीं मिलता। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। मन के मंदिर मा बसा ले तैं हा राम। संगवारी रे, हृदय मा तैं बसा ले रे राम। माटी के काया नइ आवे कुछु काम। संगवारी रे, हृदय मा तैं बसा ले रे राम। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। परम सम्माननीय श्रीमान कोमल चक्रधारी जी, ग्राम कचना निवासी की ओर से 50 रुपया, श्री राजेश चक्रधारी जी, महासमुंद निवासी की ओर से पुनश्च 50 रुपया, किरण सिन्हा जी, धौराभाठा निवासी की ओर से 50 रुपया श्रद्धा सुमन अर्पण होहे भगवान के पावन चरण कमल में। भगवान ये जम्मो दान करइया मन ला लंबी उमर दे, इंकर सबो परिवार ला आनंद कुशल पूर्वक से रखे। बोल इनकी श्रद्धा भक्ति की, बोल इनकी कुटुंब परिवार की। कइसे जय वय नइ कहा वो, एकदम सुकुरदुम हो गे हो। कइसे दिखत हो सुर्पनखा? कइसे दिखत हो कथों? सुर्पनखा असन। एको बार आए बर नइ आए रे भइया, हमन डाभा गांव में एकदम सुखा गे हे, मन तो सुकुरदुम खा गे हे। एको कन हाँ हूँ कुछु तो कहाव। कइसे? अइसे कहाव दई। हम तो गोठियाए बर आए हन, भगवान के कथा कही कहू त हमला नइ आए। भगवान के कथा हे ते कइसन हे, है ना? हरि अनंत हरि कथा अनंता, अइसे कथे। त मुही कही डरहूँ ले बताओ तो, नइ कही सकों। मैं तो डाभा के दीदी मन सन गोठियाए बर आए रहेंव, ते मन तो एकदम सुकुरदुम खा गे हे। कोन जनी उठही तहन हमरे मन घर चल दिही का दई, लोटा वोटा मढ़ाए बर कहत होही। कइसे? उसने कथो का? नइ कहाव। त कइसे एको कनिक नइ गोठियाबे, एको कनिक गोठियाबो तहन नइ जानन दई, हल जही का नइ जही कहत हो। लेकिन मैं बतात हूँ, अरे हम तो ठहर परदेसी, नहीं, साथ क्या निभाएंगे। हमन तो परदेसी हन भइया, इहाँ रहने वाला नइ हन, रोकहू तभो ले नइ रहन, काबर काली हमला सुबह पहली गाड़ी से राजनांदगांव को चले जाएंगे। है नी? हमर कर तो टाइम ही नइ हे, त रही जाव कहू नहीं, तब नइ रहन। त गोठियाहू त नइ गोठियाव, एक कनिक बर अउ बाँचे हे। गोठियाहू? अच्छा, चलिए। तो भगवान हे ते प्रण कर लिस दीदी हो, है नी? अब भगवान हे ते कथे कि कह बाली, सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण। किहिस कि मैं एक ही बाण में उस अधर्मी बाली को मार दूंगा। लेकिन तोला काय करे लागही? त कथे कि ते जाके बाली ला ललकार सुग्रीव। तब फेर सुग्रीव हे ते अपन रंग दिखाना चालू कर दिस। भगवान तो फंस गे प्रतिज्ञा लेके, काबर जानत रिहिसे का कि रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। सुग्रीव हे ते कथे कि महाराज रहा, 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 प्रतिज्ञा कर डरे, मैं नइ कहे रहेंव ददा तोला प्रतिज्ञा कर कहिके। गरवा पूछी कसम ल धर के ते खाए हस, है नी? प्रतिज्ञा कर डरे, लेकिन जानथस बाली कोन हे तेला? का जानत हस ते बाली के बारे में? ते मैं एकदम सट ले कहि देस, सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान, है नी? बाली कोन हे जानथस? बाली महा अति रणधीरा। बाली जो है वो एकदम ज्यादा, एकदम ही ज्यादा वाला, हाँ, ताकतवर इंसान, जीव हरे, है ना? अतका बलवान हे, अतका बलवान, ओकर संग ते लड़ई करके देख, तोर बल ल झिक दिही चुंबक असन, अतका ताकत बाली में, अउ ते मार दूहूं कहि दे, है नी? तब कथे, हाँ, मैं मार दूहूं, मैं नइ पतियावं ते कइसे मार देबे? त कथे, मैं मारिस दूहूं, तब मैं नइ पतियावं महाराज। अउ वास्तव में यही जीव के जीवन की विडंबना है। भगवान भी आ कहि दिन, हमर मन कर मान लो, जइसे अभी चलत हे श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल और सारी समस्याओं का हल। भगवान कोन हरे, है ना? अवघड़ दानी हे भोलेनाथ जी महाराज हे ते अघोरी हरे, रथे नहीं शमशान में। अउ इसने साधु बन के आके हमन ल कहि दिही, मैं भोलेनाथ हों, मैं भोलेनाथ हों, त तुमन पतिया डरहू का? पतिया डरहू? नइ पतिया सके। बस वइसने भगवान कहा, मैं मार दूहूं बाली ला, मैं मार दूहूं बाली ला। सुग्रीव कथे, मैं नइ पतियावं। तब कथे, ते कइसने पतियाबे मितान, तेला बता, मैं उही काम करहूं, अइसे कथे। कोन हा? सुग्रीव हा। तब कथे का कि मैं नइ पतियावं महाराज, तोला परीक्षा दे ल लागही ददा, है नी, मारबे ना त मैं नइ पतियावं। तब काय किहिस, है ना, दुदुम्भी के अस्थि के ढेर ला देखाथे, है ना, अउ कथे कि एला देखत हस? हाँ, देखत हों। ये कइसन हे? ये पहाड़ दिखत हे ना, ते का हरे जानथस? दुदुम्भी के अस्थि के पहाड़ हे महाराज। अउ एला बाली हे ते मार के फेंके रिहिस जी, ऋषमुख पर्वत में आके गिरे रिहिस हे। ये सुखा गे हे, सबो ह सुखड़ गे हे, कतको दिन के मारे हे बाली ह, तेकर पहाड़ असन ढेर लगे हे। सोच तो वो जियत में कतका पान रिहिस हे, ओला उठा के कचार के फेंके हे। इसको अगर हटा दो ना प्रभु, मान जाऊं मैं कि आप बाली को मारने में सक्षम हो। देखो भैया, जीव के जीवन के विडंबना, ईश्वर के परीक्षा ले से भी जीव हे ते पीछे नहीं हटत हे, है ना? भगवान हे ते ना, ठीक हे, अगर कहत हे तो ही सही, अइसे किहिस, है ना? ओकर बाद में ना एकेच कनिक उंगली में छुआइस पैर के नहीं, वो फेंका गे, अस्थि हे तेहा, यानी हड्डी के ढेर हे तेहा। सुग्रीव कथे, अब पतियाबे मितान, मैं मार दूहूं बाली ल केहे रहेंव ना। कथे, "मैं नइ पतियावंव, अभी भी नइ पतियावंव ददा।" तब फेर कइसने पतियाबे मोर बाप, अइसे कथे, कइसन में पतियाबे? तब कथे, "प्रभु, ये सप्त तलैया का भेदन अगर एक ही बाण में कर दो ना, तो मैं मान जाऊं कि आप बाली को मारने में सक्षम हो।" सुग्रीव रूपी जीव हे वो, भगवान के परीक्षा लेवत हे, है ना? कथे, "टेढ़ा मेढ़ा ये सात ठन ताड़ के पेड़ जो जगे हे ना, अगर एक ही बाण में आप भेदन कर दो ना, तो मैं मान जाऊं कि आप बाली को मार दोगे।" भगवान वहू परीक्षा दे दिस भैया। एक ही बाण में जब सप्त तलैया के भेदन करिस ना, अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, सियावर रामचंद्र की जय, है ना? तो भगवान जो हे वो जब सप्त तलैया के भेदन करिस ना, तब कथे, "हाँ, अब पतिया लुहूँ, अब बोल का करना हे?" तब कथे कि ते बाली ल जाके ललकार। सुग्रीव कथे, "मैं मरे बर नइ जांव ददा, है नी, कसम ते खाय हस," कहि फेर अड़ दिस सुग्रीव हे तेहा। तब कथे, "मोर महतारी हे ते केहे हे, तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी, ते जंगलेच में रबे राम केहे हे, मैं काकरो घर में नइ जा सकंव, है ना, काकरो महल में नइ जा सकंव, कोई गांव में मैं प्रवेश नइ कर सकंव। मितान, मोर विवशता ये हे, नहीं जाके ओकर घर में खुसर के मार देतेंव मैं हा, मैं रघुवंशी हूँ, है ना, मैं मार देता, लेकिन मैं हा कोई घर गांव में नइ जा सकंव, काकरो घर दुआर में, तब ते मैं काय करहूँ, है ना? त ते एक काम कर, ओकर घर भर ले ते बाली निकाल के ते बाहर में ला ले जी, ओकर बाद में देख लुहूँ," अइसे किहिस। जइसने सुग्रीव हे ते भगवान के आदेश ल पइस नहीं दीदी हो, जाके ना मध्य रात्रि के बेला में बाली ल ललकारे लग गे कि "ए बाली, निकल बाहर, कहाँ पर तो अपनी नारी के पल्लू में छुपे हुए हो, है ना, निकल बाहर, अगर है हिम्मत तो लड़ाई कर।" सुग्रीव बाली हे ते उही समय ना खाना वाना खा के विश्राम करत रहय। माता तारा ल कथे, "कोन आगे वो, कइसे जोर जोर से हल्ला गुल्ला करत हे? ये आवाज तो मोला सुग्रीव के आवाज कस लागत हे।" तारा घलो किहिस, "महाराज, देवर बाबू हरे तइसे त लागत हे।" "अरे, इसकी इतनी हिम्मत, अतका मध्यरात्रि बेला म आके मोला ललकारत हे, मोरे डर में भागे रिहिस का ऋषमुख पर्वत में प्राण ल बचा के?" कथे कि "जे दिन मैं तोला जिंदा छोड़ देंव ना, उही मोर जीवन के भूल होइस रे पापी, आज बर मैं मार के ही छोड़हूँ तोला," है ना? तो बाली जो है वो, है ना, सुग्रीव के जइसने ललकार ल सुनिस ना, "सुनत बाली क्रोधातुर धावा, गही कर चरण नारी समझावा, सुनु पति जिनहि मिली सुग्रीवा, तै दो बंधु तेज बल शिवा, सियावर रामचंद्र की जय।" जइसने दौड़े लग गे बाली हे ते, अहंकार है और अहंकार जो है वो अहंकार ला कभी भी बर्दाश्त नहीं कर सके सज्जनों, है ना? जइसने सुनिस ना, बाली हे ते गदा उठा के दौड़े लग गे सुग्रीव के पीछे में। मैया तारा हे तेन हा हाथ ला जोड़ के बाली के चरण ला पकड़ लिस, "स्वामी, तनिक सुनो तो, तनिक विचार करिए तो।" ये बात ला ना मैं काबर बोलत हों, पत्नी ल होना कइसे चाहिए दाई हो, एकर सेती ही ये प्रसंग ला निकाले हों। मैं तो स्वतंत्र रहे हों, रामचरित मानस के कोई भी प्रसंग ला मैं हा अइसे बोल सकत हों, अइसे नहीं कहत हों दादा, लेकिन कर सकत रहे हों चर्चा, है नी? अउ कहन उठा ले रहते हों, लेकिन इही ला उठाए के पीछे मोर मनसा का हे, मैं जानत रहे हों दीदी मन के अभी मेला लगई अच्छे कहि के बइठे रहे हों, त अतना बेर रहिस हे, है नी, जंवारा कस चनका चनका, लेकिन एकदम जानत रहे हों अहीच कहि के, जानतेच रहे हों मैं अही कहि के, सही कहत हों विश्वास पूर्वक, ओकरे सेती इहीच ला निकाले हों, मैं इहीच ला निकालहूँ अइसे कहि के, है ना? तो मैया तारा जो है वो भगवान के प्रभुता ला वानर राज बाली ला बताए के कोशिश करिस दाई हो, ये तारा है कौन? तब बताथे कि तारा जो है वो सुमति के भूमि हरे। ये तारा के गिनती ना साधारण नारी में नहीं आए। तारा जो है वो पंचकन्या हरे, महान पतिव्रता नारी, तारा, मंदोदरी, कुंती, द्रौपदी, है ना? इकर जो गिनती हे ते पंचकन्या में आथे, मंदोदरी के भी गिनती आथे, तारा, मंदोदरी, द्रौपदी, कुंती, है ना? इकर जो अहल्या छूटत रहिस हे, नहीं, ये पांच नारी के गिनती जो है वो पंचकन्या में होथे, है ना? और ये पांच नारी मन के ना सूत के उठत ले नाम ला ले देबे नहीं, उठते ही पंच नारी मन के नाम ला ले देबे ना, मैया तारा, कुंती, अहल्या, द्रौपदी, मंदोदरी, अइसे कहि के त कथे कि नारी मन के सुहाग हे ते अचल रथे, अइसे कथे, अमर हो जथे कहिथे, है नी? जियत ले सुहागिन, हमन कथन नी, कामना का रथे, मैं सुहागन रहूं सात जन्मों जन्म, मुझे मेरा ही वर चाहिए, पति परमेश्वर के सिवा मुझको ना परमेश्वर चाहिए। कथन कि नहीं कहन? तीजा उपास रथन कूद कूद के, करवा चौथ रथन कूद कूद के, काबर रथन? ये एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे कालिया, अइसे कथे, नहीं? कथन के नहीं कहन ना, एक चुटकी सिंदूरेच बर तो हमन मर मर के उपास रथन गा, भले ओमन नहीं समझे हमर मन के व्यथा ला, नहीं रथे के नहीं रहय? हमन मरत ले करवा चौथ हन, ओमन मंदिर में जाके पूजा करके आए रथे, त पानी ल घलो नहीं पिया सके, वो तो अपने मन गंगा जल ल पी डर रथे ददा, अइसनो घलो रथे पति हे तेहा, है ना? तो कहे के मतलब यही हवे, है ना? मैया तारा जो है वो धर्म पत्नी कथे काला दाई हो, पत्नी, है ना? तो किहिस ना कि धारयते धर्मः, जो धर्म को धारण कर ले, वो धर्म पत्नी हरे। अब पत्नी कोन ए, तब कथे कि जो पति ल पतन के रास्ता ले बचा लेथे ना, उही धर्म पत्नी हरे। मैया तारा जो है वो हाथ जोड़ के, स्वामी तनिक सुनिए तो स्वामी, हमेशा क्रोध करना जीवन में उचित नहीं है स्वामी। देखो दाई हो, नारी के गुण कइसन होथे। पत्नी में छह लक्षण बताए हे, महतारी में पांच गुण हे शास्त्र में, महतारी में ना पांच गुण हे, कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, सियावर रामचंद्र की जय। महतारी ल कौशल्या के समान पांच गुण वाली होना चाहिए। और पत्नी ल कइसन होना चाहिए, तब बताथे कि पत्नी में ना छह गुण आवश्यक हे। और वो छह गुण कइसन हे, तो सलाहकार में मंत्री के सम, सेवा में निज दासी हो, भोजन के समय माता के सम हो, शयन समय रंभा सी हो, धर्म कर्म में सदा संगनी शेष सहिष्णु धरा सी हो। इन छह गुणों से शोभित नारी सदा पुण्य की राशि है, सदा पुण्य की राशि है। नारी ल होना कइसे चाहिए, है ना? तो पति कोई गलत कार्य करत हे ना या अच्छा कार्य भी करत हे, तो बिल्कुल मंत्रणा देव, सचिव बन के, मंत्री बन के। काबर ये जीवन संगनी हे ना, ते सबसे बड़े पति मन के मित्र होथे दाई हो, है ना? ये दाम्पत्य जीवन हे, तेन हा कथे ना कि मैं हूँ नैया, तू है पतवार बन गया तेरा मेरा प्यार। कथे ना, जब तक ले ना दाम्पत्य जीवन में नहीं बंधे रहे, तब तक ले स्वतंत्र रथे सब ह। लेकिन जहाँ पति अउ पत्नी बनथे, तो गृहस्थ रूपी गाड़ी के दू ठन पहिया बन जथे भैया, है ना? पति अगर कुछ कार्य करत हे ना, तब काय करना चाहिए? पत्नी ला मंत्रणा देना चाहिए, सलाह देना चाहिए कि स्वामी, ये कार्य आप करत हो ना, वो अनुचित है, या स्वामी, ये कार्य करत हो, ये उचित है, है ना? सलाहकार में मंत्री के सम, सेवा अतका करो, कइसनो रहय, है नी, अपन पति अपनेच हे, है ना, कनवा रहय चाहे खोरवा रहय, मेरा पति तो मेरा देवता है, है ना, चाहे जैसा भी रहे, मेरा पति मेरा देवता है। भगवान बन के नहीं, ओकर पूजा करना चाहिए। काबर एक ही धर्म एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा, है ना। दासी बन के सेवा करो, सेवा करे में कहीं शरम नहीं है। काय शरम है बताओ ना? हमर मन के जांगर खंग जही त ओमन करही, अउ उंकर मन के खंग जही त हमला करे लागथे, हरे कि नहीं? सेवा करे में कोई शरम नहीं है, जैसे भी रहे पति पति होथे, है ना। अब ओकर बाद में भोजन अगर परसत हो ना, त महतारी बन के वात्सल्य लुटाओ पति ला। जैसे मैया मन हे, तेमन पुचकार के खवाथे नहीं, अतकच ल खा लेना, अतकच ल खा लेना बाबू, ऐसे कहि कथे नहीं, तैसने अतकिच ल खा लेना स्वामी कहि वात्सल्य लुटावत खाना दो आप। ऐसे नहीं है कि कमा के आवत तहन कच्चार दो लोटा म पानी धर के, ये ल खा ते मत खास मरत रह कहि के। कैसे? नहीं खवैया घलो खा दिही प्रेम ला अगर देबे त, है ना? और शयन समय रंभा सी हो, प्रेम इतना करो पति को, कथे ना कि सजाओ प्यार के गुलशन किसी की प्रेमिका बन के। सिर्फ पत्नी बन के ही सिर्फ ओकर ऊपर आदेश मत झाड़ो ददा, है नी? कोई काम वाम ले कहीं आवत हे, अउ हमर मन के चुंदी मुड़ी ह करहा बगरे हे, सुर्पनखा ताड़का बरोबर, है नी? पसीना के बदबू करत हे, तहन ओकर बाद में पति आही हमर मन करा गोठियाए बर, काय करत हस वो गुड्डी के दाई कहि के, ऐ? पति का एक टाइम रथे नहीं, थोड़ा सिंगार कर लेना चाहिए, सज लेना चाहिए, संवर लेना चाहिए, अधरों में मुस्कान लाना चाहिए। जतका सोलह सिंगार हे ते हमर मन बर काबर हे? पति रिझाए बर हे रे, है ना? ये जतका सिंगार हे ते काबर हे? का काम आही? ऐ? त हमन काय करथन? दूसरा ल देखाए बर करथन, वो रामायण सुने ल जाबो त। अब घर में रथन त, वो परे हे चोरो बोरो, है नी? त कैसे मया करही, उसने पति हे ते ह। उसने देखथे नहीं, जुंगही, है नी, चुंदी मुड़ी ल बगरे, हमर घर के इसने चेगा, एकदम, है नी, ऐसे कहि ओकर दिमाग अउ खराब हो जाथे। ओकरे सेती ना मंत्र देवत हों, पति ल खुश करना हे नहीं, त काय करहू, एकदम सज संवर के मस्त रहे करो, सेंट वेंट मार के। सही त कहत हों या, ई करत होही, कहत होही ना। हम तो रात दिन घूमत रथन दादा, एती ओती काला करत रबो, है नहीं? फिर भी बता देथन, है ना? तो कहे के मतलब हे कि प्रियतमा बन के पति ले प्रेम भी लुटाए करो दाई हो, है ना? सिर्फ पत्नी बन के अनुशासन ही नहीं करना, आदेश ही नहीं देना, है ना? अउ धर्म कर्म अगर कहीं करत हे, दान दक्षिणा ना, तो बढ़ चढ़ के सहयोग करना चाहिए, रोकना नहीं है। अइसे नहीं है कि डाभा में रामायण होवत त हमी मन ठेका ले हन का चंदा दे के, अइसे कहि के नहीं रोकना। काबर कथे ना कि अगर आप एक दोगे ना भगवान के नाम पर, तो देने वाले मालिक जो है वो आपको हजार देंगे। कथे ना कि पंछी के पानी पिए से नीर नहीं घटे, तो दान करे से धन भी नहीं घटे, याद रखो, है ना? तो हमेशा ये संगनी बन के, जीवन संगनी बन के हमेशा पति के साथ निभाव। माता तारा जो है वो पत्नी धर्म निभावत बाली ला समझाए के कोशिश करत हावय। भाव दे के प्रयास एक पुनश्च भजन के पश्चात। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। परबुधिया होगे रे तैंहा, नर तन पाके। परबुधिया होगे। रामचंद्र की जय। मानस प्रेमी संतों, माता तारा हे ते बाली के चरण ला पकड़ लिस, हाथ जोड़ के बिनती करे ल धर लिस, है ना? माता तारा हे ते सजल नयन कह कर जोरी, स्वामी सुनु पति। पति, एक कनी सुन तो देवता, मोर डहर ला सुनु कहि के अपन डहर ध्यान ला खींचे के कोशिश करत हे। सुनु पति, जिनहि मिले सुग्रीवा, तय दौ बंधु तेज बल सीवा, कोसलेस सुत लक्ष्मण रामा, कालहु जीत सकै संग्रामा। ये सुग्रीव हे ते अपन बल में आके गर्जना नहीं करत हे महाराज, ललकारत नहीं हे आप ला, बल्कि काय करत हे? तब कथे कि एहा दशरथ नरेश, है ना महाराज, कौशल नरेश महाराज दशरथ के बेटा राम अउ लक्ष्मण के बल ला पाए हे, ओकरे सन मिले हे, ओकरे सन मितानी बंधे हे, अइसे सुने हों महाराज। अउ ओमन अतका बल के खान हे, अतका बल के सीमा हे, अतुलनीय बल के स्वामी हे कि कालहु जीत सकै सब संग्रामा। राम नहीं, भुवनेश्वर तेहु काला, है ना? कथे कि वो कालों के काल हे, वो काल ल जीते के सामर्थ्य रखथे स्वामी। मत जा लड़ाई करे बर स्वामी। हर समय क्रोध करना जीवन में आवश्यक नहीं हे प्राणनाथ। तनिक सुन तो लो स्वामी, तनिक सुन तो लो। मत जा लड़ाई करे बर, मत जा स्वामी लड़ाई करे बर, तोर पाँव परत हों महाराज, तोर हाथ जोड़त हों प्रभु, अइसे कथे। तब सुग्रीव हे ते कथे कि अरे तारा, यानी कह बाली। तब बाली हे ते लहुट के तारा ल कथे कि कह बाली, सुनु भीरु प्रिया। अरे डरपोकनी का तरके, तुमन नारी परानी मन निच्चट डरपोकनी रथो वो। एक कनिक में ही कहिके रो देथो, होगे। तुमन तो खुद डर्राथो, डर्राथो। हमू मन ला डरवा के मार डरहू तइसने हाबो तुमन हा। नहीं? हाबो नहीं? अउ सही में हमन का करी, कोई रात बिकाल के कोई बारी बखरी डहर उठ गेन, छइहां ल देख के अपने झझक के अकबका जथन। करथन नहीं? तन यहाँ का हे, का हे, कहि घर भर ल घलो डरवा डरथन। नहीं? त उही पाय के कहाथे कि ते डरपोकनी हाबस ते हाबस तारा, भीरू मतलब होथे डरपोकनी दीदी हो, है ना? कहाथे कि अरे डरपोकनी पगली गतर के तारा, ते नी जानस मैं कोन बाली, कोन हरों तेला, है ना? कतका विजेता हरों मैं हा, तेला ते जानत हाबस, है ना? मोर सामने में कोई टिकने वाला नहीं हे। अउ ते अतकीच जानत हस तारा का कि वो सिर्फ दशरथ नरेश, अयोध्या नरेश महाराज दशरथ के बेटा राम अउ लक्ष्मण हे। मैं बताता हूँ तारा वो है कौन। बाली हे ते तारा ल बतावत हे, कोन हरे? तब कथे कि समदर्शी रघुनाथ, अउ जाहु कदाचि मोहि मारिहै, तव पुनि होहु सनाथ। तारा, वो सिर्फ राम लक्ष्मण अउ महाराज दशरथ के बेटा ही नहीं है, वो तो भगवान है। बाली अउ तारा के गोठ ल सुन के अइसे लागत हे कि तारा ले जादा ज्ञानी तो बाली हाबे। लागत हे कि नहीं लागत दीदी हो? वो तो अतकीच जानत रहिस महाराज दशरथ के बेटा हे, कोन हमइया तारा हा। लेकिन बाली का कहत हे? तारा, वो समदर्शी है, अर्थात वो ईश्वर है तारा, वो भगवान है, वो रघुनाथ है, और अगर मार भी देंगे तो मैं सनाथ हो जाऊंगा। अर्थात बाली ये स्वीकार कर रहे हैं कि हमन अभी तक ये संसार में आए हन, ते मन सब अनाथ ही अनाथ हन। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। वास्तव में हमन ईश्वर के अंश हरन दाई हो। भले कहि देथन फलाना के बेटी, ठेकाना के बेटा, है नी, ओकर दाई, ओकर महतारी, अइसे कथन, लेकिन इस संसार में कोई किसी का नहीं है संतों। ये जीव जो है वो उस परमात्मा के ही अंश है। भगवान के तीन रूप के मानने वाले उपासक थे बाली। अइसे तो बताइस कि सत्कर्म के प्रतीक हे बाली, लेकिन अहंकार के कारण सिर्फ कर्म के ही प्रतीक बन के रहि गे हे। अगर सही मायने में देखन त बाली हे ते जानत हेबे, है ना, जानत हे बाली हे ते हा कि ये भगवान हरे कहिके, फिर भी मानत तो नहीं हे बाली हे ते हा, है ना। देखो, भगवान के तीन रूप ल जाने, तीन रूप के उपासक हरे बाली हे ते, निर्गुण निराकार ब्रह्म के घलोक उपासक हे बाली हे ते। दूसरा ईश्वर ल माने भक्ति के भगवान ल, है ना, बाली जो है वो भक्ति के भगवान ल घलो माने और तीसरा कर्म प्रधान ईश्वर ल घलो माने। तीन प्रकार के ईश्वर के पुजारी रहिस बाली हे ते। बाली हे ते रात दिन संध्या वंदन करे, भगवान के भारी पूजा पाठ करे। बाली हे तेन हा रावण असन नहीं रहिस हे, है नी, रावण घलो शंकर भगवान भर के पूजा करे, लेकिन बाली हे ते सबके पूजा करे, वो भारी उपासक रहिस हे बाली हे ते हा। तीन भगवान के तीन रूप के पूजा करे। पहला पूजा करे बाली जो है वो निर्गुण निराकार ब्रह्म, अर्थात भगवान जो है वो सिर्फ दृष्टा मात्र है, है ना। और दूसरा दीना ल दे दे। दूसरा पूजा करे का, भगवान जो है वो, बाली जो है वो, है ना, कर्म प्रधान ईश्वर के पूजा करे। और तीसरा बाली हे ते पूजा करे काकर, है ना, तो भक्ति के भगवान के पूजा करे। और भगवान भी इतना दयालु, इतना कृपालु कि युद्ध के दौरान बाली ल अपन तीनों स्वरूप के दर्शन करा दे हे दाई हो, है ना। भगवान हे तेन के बारे में माता तारा ल कथे कि तारा, भगवान समदर्शी है, समदर्शी रघुनाथ सियावर रामचंद्र की जय। भगवान तो समदर्शी हरे, भगवान काकरो ऊपर भेदभाव नहीं करे, भगवान काकरो पक्ष नहीं ले। और दूसरी बात, भगवान रघुवंश में जन्म लिए हे तारा, अवतार लिए हे तारा, और रघुवंशी मन के नियम का हे, तब बताथे कि रघुकुल रीति सदा चली आई, है ना। रघुवंशी मन ल जब तक ले छेड़छाड़ नहीं करबे, ओकर कुछू बिगाड़ नहीं करबे, तब तक ले रघुवंशी मन हे ते मन कोई ल मारबे नहीं करे निरपराध ल, है ना। तो वो मन हे ते मन मोला कैसे मार दिही? ये भाव, है ना, बाली के मन में हे, है ना। जानत तो हे बाली ह कि ये भगवान है, लेकिन बाली हे ते मानत नहीं हे दाई हो, है ना, मानत नहीं हे बाली हे ते। अउ एकरे सेती बाबा जी महाराज ला केहे ल पड़ गे कि अस कहि चला महा अभिमानी सियावर रामचंद्र की जय। एला सुन के अइसे लगत हे कि बाली जो है वो महाज्ञानी है, लेकिन बाबा गोसाई दास जी महाराज ला केहे ल पड़ गे कि ये बाली सिर्फ ज्ञानी नहीं, बल्कि महा अभिमानी है। अब आवो दाई हो, है, एमे चर्चा करे के कोशिश करथन कि आखिर कोन प्रकार के नारी के बात ला मानना चाहिए नर मन ला, है ना? काबर ये रामचरित मानस में ना दू किसम के घटना घटे हे। पहला प्रश्न तो यही आथे जीवन में कि नारी के बात ला पति देव मन ला मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए। और दूसरा बात है नी कि कैसन पत्नी के बात ला मानना चाहिए, है ना? तो आवो एक भजन के बाद पुनश्च चर्चा करे के प्रयास। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। राम का सुमिरन कीजिए, कहीं रुक न जाए सफर, ओ बेखबर, तू कर ले फिकर, ओ बेखबर, तू कर ले फिकर। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मैं प्रश्न करे रहे हूँ दीदी हो, मोर डहर ला देखो, लुक एट मी, मोर डहर ला, मोर डहर ला, मोर डहर ला। देखत हो? देखत हो? हाँ, त मैं एक ठन प्रश्न करे रहे हूँ। अइसे तो वक्ता हे ते हा कभी भी प्यास से श्रोता मन ला ददा प्रश्न नहीं कर सके, अधिकार ही नहीं है। काबर हमन डेढ़ होशियार थोड़े हरन, इहाँ त कतको होशियार बैठे रथे। फिर भी विनोदवश, है नी, बहिनी बहिनी वाला, सहेली सहेली वाला नाता रिश्ता लगा के एक ठा प्रश्न करत हों। चलो बताओ, हमन नारी परानी हरन, है नी? तो पत्नी मन के बात ला पति ल मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? मानना चाहिए। एती ले, हाँ, मानना चाहिए, एकदम पक्का है, सहीच में। अच्छा, मानना चाहिए ना? तब मानना चाहिए, त जे पति के बात ला मानी तहू त मर गे। पत्नी के बात ला मानी तहू त मर गे, है नी? पत्नी के बात ला मानी जे पति हा तहू मर गे। अब कैसे करना चाहिए? नहीं मानना चाहिए त मानना चाहिए, नहीं मानना चाहिए, हैं? मानना चाहिए कि नहीं कथों? मानना चाहिए, त वो त मान के मर गे, त मान के मर गे, भले मर जाए कहत बात हे ना, भले मर जाए लेकिन मानना चाहिए कथे। एती ले मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? मानना भर चाहिए, नहीं मानना चाहिए का? है? आधा झन मन नहीं मानना चाहिए का, मर जथे त नहीं मानना चाहिए कहाथे, नहीं? है ना? मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? अच्छा, भले मर जाए मान मान के ना। महाराज दशरथ हे तेन हा कैकई के बात ला मानिस हे, अउ कथे कि कौने अवसर का भये नारी गए विश्वास, सियावर रामचंद्र की जय। है नी? एकदम अपन मया म फंसा डरिस मीठ मीठ गोठिया के। मीठ मीठ लागे मया के बानी गा, मया के बानी, है नी? एकदम मीठ मीठ गोठिया ले। अउ ओकर बाद नहीं, जब दीस नहीं दू वरदान वाला बान, है नी? शब्द रूपी बान, तो महाराज दशरथ ढेर हो गे उही करा। त कैसे? सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरतहि टीका, है नी? अउ का कहिस? कथे कि दूसर वरदान ला मांगिस, कैसे हाथ जोड़ के मांगत हे, तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। सुनिस नहीं महाराज दशरथ, उही कर चित्त होगे ददा, हार्ट अटैक आगे महाराज दशरथ ला, हार्ट अटैक आगे। चित्त बिचारा हा प्राणे चल दिस एके घाव में, मानिस तेकर सेती। अब नहीं मानना चाहिए कि मानना चाहिए? अइसने वाला हे त नहीं मानना चाहिए, नहीं मानी तहू मर गे, नहीं मानी तहू मर गे। कोन हा? लंकापति रावण हा गा, है नी? माता मंदोदरी जो है वो भारी बतई कि विश्व रूप रघुवंश बनी करहु बचन विश्वास। अरे लोक कल्पना वेद कर अंग अंग प्रतिजासु, सियावर रामचंद्र की जय। स्वामी, ये नर नहीं, ये नारायण है स्वामी। वो वचन को याद करो, वो वरदान ला याद कर। कौन से वरदान? जे ब्रह्मदेव कर मांगे रहे कि हम काहू के मरे न मारे, बानर मनुज जाति दोय बारे। तो ये बेंदरा अउ मनुष्य हे ते तोर लंका के डंका बजाए बर आगे हे, मान वो भगवान हरे। लेकिन बार बार समझाए के बाद भी नहीं मानिस लंकापति रावण। समझाते रहि गे मंदोदरी कि पर नारी पैनी छोरी मत लगावो अंग, अउ रावण के 10 शीश कटे पर नारी के संग। मानिस रावण? नहीं मानिस। ओकरे सेती हर साल हमन पुतला दहन करथन, मर गे रावण हा। तब अब प्रश्न उठथे भैया कि नारी के बात ला मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? काबर मानिस तहू मर गे, अउ नहीं मानिस तहू मर गे, तब अब कैसे करना चाहिए? कौन से नारी के बात ला मानना चाहिए, कौन से नारी के बात ला नहीं मानना चाहिए? तो देखो दीदी हो, वो नारी के बात ला मानना चाहिए। कौन नारी? तो माता तारा जैसे जो भगवान से है ना, पति ला पतन के रास्ता ले बचाए के कोशिश करथे, जो जीव ला शिव से जोड़े के काम करथे, जो पति ला भगवान के ओर ले जाए के कोशिश करथे, जो धर्म के ओर ले जाए के कोशिश करथे, अइसन धर्म पत्नी के बात ला मानना चाहिए। अब वो नारी के बात ला नहीं मानना चाहिए। कौन से नारी के बात ला? जो कैकई रूपी रथे, है ना, जेकर में क्रोध रथे, जेकर में लोभ रथे, ईर्ष्या रथे, जेकर में काम हे, वासना हे रथे, जे पति ला धर्म के रास्ता में चले से विमुख कर देथे, जो पति ला भगवान से दूर कर देथे, वैसन नारी के बात ला नहीं मानना चाहिए। अब ओकरे सेती धर्म पत्नी बन के ना सदैव पति ला धर्म की ओर ही ले जाए के कोशिश करना चाहिए। तो बाली जो हे वेती तारा ल कहाथे कि तारा, वो भगवान हरे तारा, वो ईश्वर हे तारा। अस कहि चला महा अभिमानी, अउ तीन समान सुग्रीवहि जानी। एती कहाथेच हे का कि वो तो भगवान हरे, एती जानतेच हे कि सुग्रीव हे ते भगवान के शरण में हे। फिर भी देखिए बाली के अहंकार ला, बाली जो हे वो सुग्रीव सन लड़े बर चल दे दीदी हो, है ना? और भिड़े उभव बाली अति तरजा, मुटका मारी महाधुनि गरजा। अब तब सुग्रीव बिकल होई भागा, अब बंधु न होई मोर यह काला। सियावर रामचंद्र की जय। ललकारिस नहीं सुग्रीव हा, बाली चल दिस लड़ई करे बर। ओती कहाथेच हे कि ये भगवान हरे, लेकिन भगवान के शरण में रहे के बाद भी सुग्रीव ल तृण के समान, तिनका के समान बिल्कुल तुच्छ जानिस। देखो दाई हो, बाली एकर जीवन में बहुत बड़े गलती करे हे। राजनीति हे ते कथे भैया, का राजनीति के एक धर्म हे, राजनीति में एक नियम हे कि शत्रु को कभी भी निर्बल नहीं समझना चाहिए। नानचक फांस ह घलोक आँखी ल फोड़ देथे। सही हरे कि नोहे? हरे नहीं? नानचक तिनका खुसर जाही त आँखी फोड़ जाही, है ना? अउ नानचक चांटी घलो हाथी ल मार सकथे भैया, है ना? तो राजनीति में ये धर्म हे, ये नियम हे। का कथे कि शत्रु को कभी भी निर्बल नहीं समझना चाहिए। बाली इही कर गलती कर दिस, सुग्रीव ला निर्बल समझे के, है ना? एती कहाथेच हे भगवान के संरक्षण में हे कहिके, लेकिन ओती तृण समान सुग्रीवहि जानी। अउ जाके जब भारी लड़ाई चलत हे, भारी लड़ाई चलत हे, करहच वाला द्वंद युद्ध चलत हे बाली अउ सुग्रीव के बीच में, ढिसुम ढिसुम वाला, है नहीं? सुग्रीव घलोक नहीं ओतका बेर भुला गे कि मैं संरक्षण में हूँ भगवान के कहिके। सुग्रीव अपन बल ला अजमाय ल धर लिस। बाली अउ सुग्रीव में जोश हे ते ठन गे हे, है नहीं? सुग्रीव ला इतना मार मारिस बाली ह दाई हो, गोइहा बरोबर फूल गे सुग्रीव हे ते ह। अलकरहच पिटई पिटिस, गोइहा पिटान पिट डरिस, है ना? अतना मारिस, इतना मारिस बाली हे ते सुग्रीव ला कि सुग्रीव हे ते बिकल होश ही, है ना? किहिस कि, तब सुग्रीव बिकल होई भागा, मुष्टि प्रहार वज्र सम। जब लागिस नहीं कि एकात मोटका ऊपर जही, प्राण हे ते निकल जही, तब तक ले ना सुग्रीव हे ते भागत नहीं रहिस, लेकिन लगिस नहीं अब तक प्राण हे निकलिच जही कि नहीं, तब भागिस दुम दबा के। अउ जाके भगवान ल कथे, अच्छा हस मितान तेहा, है नी? एक नंबर के तेह तमाशबीन हरस, ओकरे सेती देवर्षि नारद तोर बर भड़के रही जी, ते दुनिया में स्वतंत्र हस, है नी? तोर बोली भाखा में विश्वास करे के लायक नहीं है मितान, है ना? कइसे? कथे कि ते तो एकदम मोला फंसो देस, ते का केहेस, सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान केहेस, मैं बाली ल मारहूं केहेस, ते मोला मरत ले मार खवाथस, इसे कथे। इसने बनथे मितान, मैं तोर भरोसा करके चल देंव उहां लड़े बर, मरत ले मार मार के मोला फुलो दे हे। देखो दाई हो, एकरा भगवान जो है वो वास्तव में समदर्शी होय के परिचय बाली ला देना चाहत हे। भगवान ला बाली कहे रथे ना कि समदर्शी रघुनाथ सियावर रामचंद्र की जय। ईश्वर के तीन रूप में एकर बिल्कुल निराकार, निर्गुण रूप, नीरस रूप, उदासीन रूप, दृष्टा मात्र बन के भगवान जो है वो तमाशा देखत हे। ठीक उही प्रकार से, कोन प्रकार से? जब द्यूत सभा में याज्ञसेनी द्रौपदी के, माँ पंचाली के जब चीर हरण करत रथे, कोन हा? दुशासन हे ते हा, है ना? द्यूत सभा में, भरे द्यूत सभा में जब द्रौपदी के चीर हरण, वस्त्र हरण करत रथे ना दुशासन जो है वो, तब मैया द्रौपदी हे ते काकर पुकार लगाथे? पहिली पूरा ना अपन पांचों झन पति मन के पुकार लगाथे कि स्वामी हो बचाओ, बचाओ, बचाओ। ओकर बाद में गुरु द्रोण, वहां पर बैठे रथे कृपाचार्य, हे महाराज धृतराष्ट्र, हे मैया गंधारी, है ना, सबके पुकार लगावत हे, है ना। पितामह भीष्म, आप बैठे हुए एक नारी के लाज ल लूटत देखत हो, रक्षा करो, त्राहि माम, त्राहि माम। आज भरी ये द्यूत सभा में, है ना, जो ये एक नारी के लाज हे ते लूटे जावत हे, बचाओ, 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 रक्षा करो, रक्षा करो, लेकिन कोनो रक्षा नहीं करिस दाई हो, कोई रक्षा नहीं करिस। तब द्रौपदी काय करिस, याज्ञसेनी काय करिस, जानो थो? जब हाथ हे ते थक गे नहीं, कोई रक्षा नहीं करिस, कोनो डाहर ले ओकर अब नहीं मिलिस सहारा। तब द्रौपदी ओतका देर काय करथे, दांत में से कस के दबा लिस आंचल ला, है ना, दांत के ऊपर भरोसा करिस। मैया जो सत्यभामा हे ते देखत रहे ऊपर डाहर ले, भगवान कन्हैया ल प्रश्न करिस कि ये तो आपके सखी हरे, आपके बहन हरे, है ना? शिशुपाल हे ते जब काटे रही तोर, शिशुपाल ल मारे ततना बेर सुदर्शन में तोर उंगली कटा रही, तब तोर राखे है नहीं, कपड़ा ल चीर दे रहिस महाराज, वो ऋण ल चुकाए के बेरा आ गे हे। ते कइसे एकर बइठ के देखत हस तमाशा? का ये पंचाली के लाज हे ते लुट जाही तब जाबे का बचाए बर? तब भगवान मुस्कुरात कथे कि अइसन बात नहीं हे भामा, पंचाली तो मुझे पुकारे ही नहीं है अभी तक। पंचाली तो सिर्फ संसारी जीव के ऊपर ही भरोसा कर रहे हैं, मेरे ऊपर तो भरोसा ही नहीं किए। तब फेर, है ना, पंचाली जब दांतो पिराय ल धर लेथे, अइसे लागत दांत ह खना जाही, तब कथे कि हे गोविंद, त्राहि माम प्रभु, त्राहि माम, हे केशव, हे भगवान कृष्णा, अगर ये द्यूत सभा में आज एक स्त्री के लाज हे ते लुट जाही ना, तो संसार में शायद कोई भक्त हे ते आपके भक्ति के ऊपर भरोसा नहीं कर पाही। त्राहि माम प्रभु, रक्षा करो प्रभु, रक्षा करो। तब फेर भगवान हे ते वस्त्र के रूप में आगे अउ मैया द्रौपदी के शरीर से चिपक के मैया द्रौपदी के लाज के रक्षा कर दिस दाई हो। अइसन होथे अकारण, कारण रहित दयाल सियावर रामचंद्र की जय। अउ ठीक वही गलती एकर सुग्रीव भी करत हे। अभी तक भगवान के संरक्षण में जाए के बाद भी सुग्रीव हे ते पूर्ण समर्पण में नहीं आए रहिस हे, पूरा शरणागति में नहीं गे रहिस भगवान के। कहीं ना कहीं अभी भी सुग्रीव को अपने भुजाओं के बल का अहंकार था और इसीलिए दोनों झन अहंकारी लड़त हे, है ना? बाली भी अहंकारी, सुग्रीव भी अहंकारी, तो भगवान हे ते काकर डहर पक्ष ले दाई हो? तो सिर्फ निर्गुण निराकार ब्रह्म के रूप में दृष्टा मात्र बन के भगवान जो है वो बाली ल ना निर्गुण निराकार ब्रह्म के दृष्टा मात्र के एकर बोध कराथे। ठीक है, है ना, भगवान जो है दृष्टा मात्र है, लेकिन का बाली सिर्फ भगवान कुछ नहीं करे, निर्गुण निराकार ब्रह्म है, ओकर मतलब का ते काकरो ऊपर ते अत्याचार ही कर देबे का? कोन दे हे तोला ये अधिकार, है ना? कोई दे हे का ये अधिकार? नहीं दे हे। लेकिन जइसने भगवान के ऊपर भरोसा करत सुग्रीव हे ते कहि देथे कि बंधु नहीं यहाँ मोरी काला। ठीक लंकापति रावण ला जब मारत रथे ना, है ना, खै जिस रासन श्रवण लगे छाड़े सर 31, अउ रघुनायक सायक चले मानहु काल फनीस, सियावर रामचंद्र की जय। लंकापति रावण ला मारत मारत एकदम थक जा रथे। भगवान हे ते लहुट के विभीषण डहर ला देखथे कि अभी भी तोर भाई वाला प्रेम हाबे का जी, मारना हे कि नहीं मारना हे? मोह ला, है ना, ये कुरीति ला, ये अन्याय के अत्याचार करना हे कि नहीं, अधर्म ला मिटाना हे कि नहीं दुनिया ले? तब फेर, है ना, जो विभीषण जी महाराज हे ते कथे कि महाराज, ओकर तो नाभि कुंड में अमृत हे, ते ऊपर डहर ला मारत हस, कहाँ ले मरही लंकापति रावण? अइसे किहिस नहीं। तब फेर भगवान जो हे 31 बाण के संधान करके लंकापति रावण ला मार दिस। आज ठीक जब वइसने किहिस ना का कि बंधु नहीं यहाँ मोरी ही काला, अइसे किहिस नहीं, तब फेर भगवान हे ते कथे, है नहीं, नहीं जी, मैं मितान महाप्रसाद, मोला एकदम भ्रम होगे जी, अइसे कहत हे भगवान हे ते हा। कइसन भ्रम होगे? तो कथे कि एक रूप तुम भ्राता हो, अउ तेहि भ्रम तेहि नहीं मारेउ सोउ, सियावर रामचंद्र की जय। तुमन एकेच एक के हाबो जी, एकदम जुड़वा डबल रोल जी, एकदम डबल रोल हो, डुप्लीकेट वाला। ओकरे सेती मोर भ्रम होगे। हो सकथे मैं बाली ल मारत हों, तुही ल मार पड़तेंव त गड़बड़ हो जातिस, है नी? तो क्या भगवान को भी भ्रम हो सकते हैं? आइए, एक पुनः भजन के पश्चात बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। पबरित कथा हे राम कहानी, सुन के मन हर्षाए। सार छुपे हावय ये जिनगी के, अमृत रस बरसाए। ये संगवारी मोर, सिया राम बसे हे कहाँ, मोर राम बसे हे कहाँ। तुलसी के लिखे रामायण मा, ज्ञान बसे डुबकी लगा ले निर्मल होही तन मन तोर जिनगानी। ये प्रेम बानी के एक तार जुड़े हे का गा, एक तार जुड़े हे का। मनखे के जिनगानी के आधार जुड़े हे का गा, आधार जुड़े हे का। मनखे के जिनगानी के आधार जुड़े हे का गा, आधार जुड़े हे का। डुबकी लगा के जीवन तर जाए, डुबकी लगा के जीवन तर जाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। सत्संग हावय जुड़े अमरैया, तन मन ला तैं जुड़ा ले। जिनगी मा सुख दुख लगे हे, संगी सब बिसरा ले। ये फुलवारी मा हर सिंगार बसे हे का गा, हर सिंगार बसे हे का। तुलसी के लिखे रामायण मा ज्ञान बसे हे का गा, भक्ति ज्ञान बसे हे का। सत्संग के सुघर अमराई मा संसार बसे हे का गा, सब संसार बसे हे का। बड़ सुघर हे मोर मन भाए, बड़ सुघर हे मोर मन भाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। ये संगवारी मोर, सिया राम बसे हे का गा, मोर राम बसे हे का। तुलसी के लिखे रामायण मा ज्ञान बसे हे का गा, भक्ति ज्ञान बसे हे का। तुलसी के लिखे रामायण मा ज्ञान बसे हे का गा, भक्ति ज्ञान बसे हे का। बड़ सुघर हे मोर मन भाए, बड़ सुघर हे मोर मन भाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। सुनत सुनत राम कथा ला जिंदगी बीत जाए रे, जिंदगी बीत जाए। सुनत सुनत राम कथा ला जिनगी बीत जाए रे, जिनगी बीत जाए। सियावर रामचंद्र की जय। मानस प्रेमी संतों, देखो, भगवान हे ते कहाथे कि एक रूप तो भ्राता तो हूँ। का भगवान ला कोई भ्रम हो सकथे, है ना? तेही भ्रम ते नहीं मारे हो सहू, है ना? कथे कि मोला एकदम भ्रम होगे भाई। तो एकर भगवान जो है ना, एकदम निर्गुण निराकार, दृष्टा मात्र अर्थात समदर्शी होके बाली अउ सुग्रीव ला एक रूप में देखत। काबर बाली में घलोक अहंकार भरे हे अउ सुग्रीव में भैया, है ना? तो भगवान हे ते कथे कि कर परसा सुग्रीव शरीरा, तनु भा कुलिस गई सब पीरा। अब कथे कि अब ना अब धोखा नइ होय भाई। ते एक काम कर, है ना, काय कर, ते ये माला ला पहिर ले सुग्रीव, अउ ते काय कर, जाके फेर से लड़ाई कर ते हा, है ना। भगवान हे ते बड़ा कृपालु संतो, भगवान हे ते बड़ा दयालु हे। मेलि कंठ सुमन के माला, पठुआ पुनि बल देई बिसाला, पुनि नाना विधि भई लड़ाई, बिटप ओट देखई रघुराई। सियावर रामचंद्र की जय। भगवान हे ते कथे कि इसने चल दे रहे जी बिना चिन्हा के, अब एकदम तुमन डुप्लीकेट हो नहीं भाई भाई, तब मोला भ्रम हो गे दादा। कोई सुग्रीव ला मारा, बाली ल मारत हो, कहीं मारत मारत उही ल मार पड़तेंव ता, ओकरे सेती चुप्पे चाप देखत रहेंव जी, नहीं मारेंव, अइसे कहि दिस, है ना? क्या भगवान को भी, क्या ईश्वर को भी भ्रम हो सकता है? नहीं संतो, बल्कि ईश्वर तो बाली रूपी जीव ला बिल्कुल निर्गुण निराकार ब्रह्म के, दृष्टा ब्रह्म के ही दर्शन करावत हे। तीनों स्वरूप के भगवान हे ते दर्शन ये बाली ला करवा देथे युद्ध के दौरान, है ना? अब किहिस सुग्रीव ला कि ये दे चिन्हा पहिर ले मितान, काय कर ते हा, तो मेलि कंठ सुमन के माला, फूल के माला पहिना के, है ना, सुग्रीव के गला में डार दिस। अब जान डरहू जे चिन्हा हरे, है नी? अब ते सुग्रीव अस, वो बाली ए कहि जानत हों मैं हा। एकर सेती अब ते जाके लड़ाई कर। अब भारी यहू कर बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी, मारा बाली राम तब, हृदय मांझ सर तानी। सियावर रामचंद्र की जय। फिर से सुग्रीव हे ते जाके भुला गे भगवान के संरक्षण में हों कहि के, फिर से वो छल बल के उपयोग करे ल धर लिस। लेकिन जब मारिस नहीं बाली हा, तब फिर कथे ना कि जब दुनिया डहर ले मार पड़थे ना, तब भगवान के याद आथे। सुग्रीव हे तेन हा, है ना, भगवान ला याद करे लग गे कि भगवान त्राहि माम, प्रभु त्राहि माम, प्रभु त्राहि माम, है ना। तब फिर सुग्रीव के पुकार ल सुन के भगवान हे ते मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। सियावर रामचंद्र की जय। ये बाली जो है वो राजसिक अहंकार के प्रतीक है सज्जनों। और राजसिक अहंकार ला मिटाना है ना, तो भगवान हे ते बान छोड़िस ना, तो हृदय से ही बान छोड़े हे, है ना। भगवान ला कान तक के छोड़े के जरूरत नहीं है भैया, है ना। भगवान हे ते हृदय से ही बाली ला मार के, हृदय तक ही बाली के ला मार के, है ना, बाली के उद्धार करे के भगवान हे ते प्रयास करिस। परा बिकल महि सर कै लागी, पुनि उठि बैठि देखि प्रभु आगे। और श्याम गात सिर जटा बनाए, अरुण नयन सर चाप चढ़ाए। पुनि पुनि चितै चरण चित दीन्हा, सुफल जनम माना प्रभु चीन्हा। हृदय प्रीति मुख बचन कठोरा, बोलै चितै राम की ओरा। बाली हे तेन, है ना, काय करिस? ओती तो बाली हे ते हा, है नी, देखथे कि कोन हे ते मोला मार दिस, सुग्रीव तो इही कर लड़ाई करत हे। तब देखथे का, तब भगवान जो है वो वृक्ष के ओट से आड़ लेके बाली ला मार दे रहा है दीदी हो। बाली हे फड़फड़ा के गिर गे धरती में, अउ गिर गे धरती में, लेकिन गिरिस ना तहन अपन जीवन ला धन्य भी मनाथे कि धन्य प्रभु, जीते जियत तो आपके दर्शन नहीं हो सकिस भगवान, लेकिन मरे के समय कथे ना कि इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले। कथे ना कि भगवान हमर कामना करत हे जीव के भैया, कथे कि प्रभु एक ही तो काम कर देबे भगवान, एक ही कृपा कर देबे कि जब अंत समय जब आए, है ना, ये प्राण तन से छूटे, है ना, तब काय कथे, श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशीवट हो, श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशीवट हो, मेरे मुख में तुलसी दल हो, मेरे सांवरा निकट हो। कथे कि नहीं कहय? भगवान जब अंतिम समय आही ना, तो ये मुख में तुलसी दल रहय, जबान में राम के नाम रहय, अउ अगर आपके स्वरूप के दर्शन होगे प्रभु, तो जीवन हे ते धन्य हो जाही। और आज बाली जो है वो, बाली के ऊपर भगवान जो है वो वही कृपा कर दे हे दाई हो। बाली हे तेन हा, है नी, घुस्सा के भगवान ला देखत भी हे और अंदर ही अंदर बाली जो हे वो अपन आप ला धन्य मानत हे, है ना, कि धन्य हो गे भगवान, आज मोला शरण में दे दे स्वामी। लेकिन बाली जो हे वो ऊपर ले कठोर बन गे हे। अब भगवान ला गुरेर के कहत हे बाली हे तेहा, कथे कि प्रभु आप मोला मार देव, मैं का बिगाड़ करे रहेंव? मैंने तो सुना था कि धर्म के रक्षा के लिए आपका अवतार हुआ है। धर्म हेतु अवतरिहि गोसाई, मारिहु मोहि ब्याध की नाई, है ना? मैं बहु बैरी सुग्रीव पियारा, अवगुन कवन नाथ मोहि मारा। सियावर रामचंद्र की जय। बाली जो हे वो भगवान ला एकदम गुरेरत हे ऊपर ले। अरे मैं तो सुने रहेंव कि धर्म की रक्षा करने के लिए आपका अवतार हुआ था, आप तो धर्म रूपी सेतु के पालक हो महाराज, तो आपके हाथों ये अधर्म कैसा? काबर मैं तो सुने रहेंव आप रघुवंशी हरो, रघुनाथ हरो, है ना? अउ रघुवंशी हे ते जे काकरो बिगाड़ नइ करही तेला नइ मारे कहिके सुने रहेंव जी। लेकिन मैं अइसे कोन से काय बिगाड़ कर डरेंव? मैं बैरी सुग्रीव प्यारा, मोला बैरी मानेव अउ सुग्रीव आपके मितान हो गे। अवगुन कवन नाथ मोहि मारा, अइसे काय अवगुन ल जान डरेस महाराज, जेकर कारण लुका के मार देस। अरे मारना ही था तो एक योद्धा के भांति सामने में आके मार देते, मान जाता मैं तुमको। कोन कहत हे? बाली हे ते कहत हे भगवान ला। तब फेर भगवान हे ते मुस्कुरात के लग जथे, है ना? देखो दाई हो, मान लो बात हे, कोई अपराधी हे, कोई चोरी हे या कोई मर्डर वाला हे, एकदम कोई ला दू चार झन ला मार देथे, टिप देथे बंदूक में, है नी? अब पुलिस पकड़ के लेगे, पुलिस पकड़ के लेगथे तान कइसे करथे? अदालत में पेश कर देथे। अदालत में पेश करथे, मान लो अपराध हे ते सिद्ध हो गे, तब फेर जज साहब के मर्जी रथे कि जज साहब हे ते पर्दा काढ़ ले, ऊपर बइठ के अउ फांसी के सजा सुनाए ददा, है नी? कि आगू म आके ओला सजा दे, वो तो जज साहब के मर्जी रथे, है ना? वइसने ढंग के भगवान हे ते कहथे कि अरे बाली, तोर मैं करनी ला बताओं का? बताओं ते काय काय करे हस? अनुज बधू भगनी सुत नारी, सुन सठ कन्या समिय चारी, अउ इन्हीं कुदिष्टि बिलोकई जोई, ताहि बधे कछु पाप न होई। कथे कि ए बाली, मैं तोर ला बताओं, अनुज बधू भगनी सुत नारी, सुन सठ कन्या समिय चारी, है ना? अउ किहिस कि मूढ़ तो है अतिशय अभिमाना, नारी सिखावन करसी न काना, मम भुज बल आश्रित तेहि जानी, मारा चाहसि अधम अभिमानी। सियावर रामचंद्र की जय। अरे मूर्ख, ते तो जानत रही का सुग्रीव मोर अधीन में हे, सुग्रीव मोर संरक्षण में हे, ओकर बाद भी ते सुग्रीव ला मारे के प्रयास करेस। अब मैं तोर गलती बताओं, है ना? मैं तोर कइसन गलती बताओं? त मैं तोर गलती बतात हों ते सुन, है ना? पहिली तो कहि दिस कि मूढ़ तुम है अतिशय अभिमाना, नारी सिखावन करसी न काना। सोचो तो, भगवान जो है वो एकरे सेती कथे दाई हो के बिनु पद चलय सुनय बिनु काना, अउ कर बिनु करम करय विधि नाना। ये भ्रम मत पालना जीवन में कि हमन काकरो काकरो चारी कर देबो, कोनो ल गारी दे देबो, कोई सुनइयाच नइ हे कहिके। नहीं, वो सुनत रथे ऊपर वाला हा। कथे ना, कोई तेरा तो यार है तो कोई मेरा भी तो यार है। कथे कि नहीं कहे, है ना? अगर तुहर मन कर कोई सहेली सखा हवे ना, है ना, जेकर कर तुमन दूसरा ल गारी देवत हो, तब हमरो मन के सहेला बइठे हे ऊपर डहर, है ना? इसीलिए, है ना, अइसे मत सोचो कि दुनिया हे ते नहीं देखत हे, वो परमात्मा हे ते बिनु पद चलई सुनय बिनु काना, अउ कर बिनु करम करय विधि नाना। भगवान स्वतंत्र है, सक्षम है संतो, है ना? नारी सिखावन करसी न काना, किहिस ना बाली हे ते चित्त खागे। काबर जानत रहिस ये बाली हे ते तो जानत रहिस तारा अउ मोर बीच के बात ला ये कइसे जान डरिस ददा, ये भगवान है। बाली ल विश्वास होगे दाई हो। अब भगवान कथे, अनुज बधू भगनी सुत नारी, सुन सठ कन्या समिय चारी। सियावर रामचंद्र की जय। अरे मैं तोर गलती बताओं तो कथे कि अनुज बधू मतलब जो छोटे भाई के पत्नी, जे कन्या के समान ओकरो गिनती रथे। अब ओकरे सेती कथे, आजकल के मन हमन माई लोगन मन काय करत हन, है नी? नारी परानी मन एकदम शिक्षित हो गेन। 21वीं सदी के हमन नारी हरन, है ना? अब 21वीं सदी के नारी मन ह ना सर में पल्लू लेना मुनासिब नहीं समझन, है ना? पति के बड़े भाई हे, जेठ जी हे, त ओला कइसे कहथन, भैया, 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 अइसे कहिके आगू मटमिट मटमिट जावत हन। दोष लगथे, याद रखो। ये रामचरित मानस बोलत हे, मैं नहीं बोलत हों दाई हो, है ना? दुनिया में जो धर्म, जो संस्कृति सियान मन बनात आथे ना, जो नाता रिश्ता के जो लिहाज बना हे, है ना, ये भारत में ही चलथे संस्कृति जो है वो। अब एकरे सेती भारत ल ही देवभूमि कहे हे। पति के बड़े भाई करा खुला सर लेके नहीं जाना, ओट में ही रहना पर्दा के, है ना? भगवान हे ते बतावत हे का कि अनुज वधू, छोटे भाई के जो पत्नी है ना, वो कन्या के समान होथे, ओला, ओकर ऊपर दृष्टि ही नहीं डालना है बड़े भाई ला। तब काय करबो बचाए बर? अपन आप ला पल्ला म हमला रखे ल पड़थे। महाराजिन मन ह अइसने ढांके रथे। एक दिन हमन वहां डहर गे रहन, कहाँ? रामायण में कोन गांव गे रहेन हमन ह? आटरा, उहिचे गे रहन गुरुजी हो। अतका कन महिला मन के भीड़ लगे रहय, लेकिन पांच झन माई लोगन के मुहूं ल हमन नहीं देखे रहेन। हाँ, एकदम धर्म मंच ले एकदम सही बतावत हों। अइसे घूंघट डाले रहय ओमन हा। कोन जनी ददा का समाज के छट्ठी रामायण में इही साल गे रहेन अभी अभी। हमें कहांव, हाय ददा, हमन तो छपाक मर जतेन, है नी? ओमन रात कन घलो कतना घूंघट डाल के चलत रहय, ओकर मुंह अच्छा नहीं दिखे कनो करा, है ना? हमन खुद माई लोगन होवत, ओकर मन के पांच झन के घलो मुंह नहीं देख पाए। अइसन मर्यादा होना चाहिए, ये मर्यादा। अउ हमन काय करत हन भैया, तहन ओकर घरवाली हरे हमर भौजी, नहीं? उसने त कथे अउ आजकल के मन, भाभी जी, भैया जी, अरे, त तोर भाई का मानथस ते ह, ओला भाभी जी, भैया जी मानत हस त, हैं? यही है मर्यादा विहीन समाज। ये समाज शिक्षा के नाम में आज जावत कौन से दिशा में है, विचारनी बात है। तो भगवान जो है वो कहि देथे कि अनुज वधू, भगनी सुत नारी, अरे, तोर छोटे भाई के पत्नी रोमा ला ते बंधक बना के रखे हस, क्या ये धर्म है बाली, है ना? अउ किहिस भगनी, अर्थात राजा इंद्र के, है ना, स्वर्गाधिपति इंद्र के पुत्री, अउ उही इंद्र के ही अंश से बाली के उत्पत्ति हो हे। ओकरो ऊपर भी बाली के नजर हे ते पड़ गे रहिस भैया, बहिनी के ऊपर, है ना, नाम ल एकनी भुला गे ओकर, है ना, बाली के बहिनी इंद्र के बेटी अपन खुद के बहिनी ला देख के, इंद्र के पुत्री ला देख के, है ना, विद्युत ज्वाला, अइसे कुछ नाम मोला याद नहीं आवत हे, है ना, तो वहू ला देख के बाली हे ते आकर्षित हो गे। अउ का कथे, है नी, का कथे? बाली हे ते, सगा होते ते तोला वो नोनी बिहा लेतेंव वो कथे, है ना? नचैया होते ते नचातेंव तोला वो, गवैया होते त गवातेंव वो। अपन बहिनी ल देख के, है ना? अउ सगा होते त तोला वो गोरी बना लेतेंव ना। बाली कोई शरीर से कोई अनाचार नहीं करे काकरो ऊपर, याद रखो, लेकिन अंदर ही अंदर मन में मानसिक पाप बाली जो है वो करे रिहिसे, है ना? मानसिक पाप बाली हे ते, बहन के ऊपर भी बाली ला क्षणिक वासना आगे रिहिसे, है ना? अउ ओकर बाद में किहिस कि भगनी सुत नारी, है ना? तो बहन के ऊपर ये जो स्वर्गाधिपति इंद्र के बेटी ला देख के बाली हे ते मोहित होगे दाई हो। ये होगे बहिनी, है ना? सुत नारी अर्थात माता, जो अंगद जी महाराज के पत्नी माता चांदनी ला देख के, मैया चांदनी ला देख के भी, है ना, स्नान करत ना बाली के नजर हे ते पड़ गे अपन पुत्र वधू के ऊपर, अपन सग्गे बहू के ऊपर। बाली हे ते ओतका देर कुछ करे नहीं है, लेकिन फिर भी थोड़ा देर के लिए वो मैया चांदनी के खूबसूरती में अइसे मोहित होगे, वहू कर सोचे ल धर लिस बाली कि काश तारा के जगह में ही मोर पत्नी रहितिस ता। बाली करे कुछु नहीं है, है ना? ओकर बाद में जब पताल में गिस नहीं बाली हे तेहा, तो राजा बलि के बेटी जो ओकर मितान रहे राजा बलि, तेकर बेटी ल देखिस विद्युत ज्वाला ला। अब वहू ल देखे के बाद में बाली के मन में क्षणिक थोड़ा से काम हे ते आगे दाई हो, देखे मात्र से ही। अब वहू कर सोचत हे, वो खोई ये मितान के बेटी होगे न, नहीं तब भी उठा के लेग जतेंव एला। ये दुर्भाव बाली के मन में आहे। अउ जब इही ल गिनइस नहीं भगवान हे ते ना, अउ कुछ बताए के बाँच गे हे का, बता न वहू ल गिन देथों, अइसे किहिस नहीं। तब फेर बाली हे ते शरणागति म आ जथे। अउ कहे लग जथे कि सुनहु राम स्वामी सन, चले न चातुरी मोरी, प्रभु अजहु मैं पापी, अंत काल गति तोरी। सियावर रामचंद्र की जय। आइए एक पुनश्च भजन। तो आइए, यहीं पर अंतिम भजन, आप सबके चरणों को प्रणाम करते, नमन करते, फिर इस दिव्य मंच से हम सादर विदाई पाएंगे। तो देखो दाई हो, भगवान ला नहीं सुनत हे, नहीं देखत हे, अइसे कहि के भूल नहीं करना हे, है ना? बल्कि बाली हे तेहा जब भगवान के प्रभुता ल जान डरिस ना, तो भगवान के सामने हाथ जोड़ के बिल्कुल शरणागति मांगे। भगवान तो कृपालु हरे भैया, बाली ल कहि दिस कि अचल करौं तन राखौं प्राना। बाली, तोर अपराध तो अक्षम्य हे, तोर अपराध के सजा तो मिलही तोला, लेकिन मैं काय करहूं, तोर शरीर ला अचल कर देथों, तोर प्राण के भी मैं भीख दे देथों। तब फिर बाली हे ते सबसे चतुर जीव हे बाली मानस में, है ना, सबसे ज्यादा चालाक जीव। भगवान ला कथे कि भगवान, है ना, ये जीवन का शाश्वत सत्य तो मृत्यु ही है, है ना। ऐसा न कोई फूल बागों में खिला, जिसे खिल के न कभी मुरझाना पड़ा। अरे विधि का अटल विधान यही, जो आया जगत में उसे जाना पड़ा। महाराज, मैं काय करहूं ये शरीर ला रख के? ये संसार में आए हों त मोला तो एक दिन जानाच हे, लेकिन का अइसन मोला मौत मिल जही? जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही। का फिर से मैं मरहूं ततका बेरा आ जाहू मोला दर्शन दे बर का? फिर से का मोर मुख में आपके नाम हे ते आ जही का स्वामी? नहीं चाहिए मोला जीवन प्रभु, नहीं चाहिए स्वामी, लेकिन सिर्फ एक ही कृपा मोर ऊपर कर दो। तो काय कृपा? तो किहिस कि यह तनय सब मम विनय बल कल्याण पद प्रभु लीजिए, गहिवार सुर नर नाह आपन दास अंगद कीजिए। सियावर रामचंद्र की जय। भगवान को पहचानिस, भगवान के प्रभुता ला जानिस बाली, अउ जात जात एक ठन बढ़िया काम करगे बाली हा। कौन से काम? तो पिता के गोद ले उठा के अंगद जी महाराज ला काकर गोद में डाल दिस? वो जगत पिता के गोद में अंगद जी महाराज ला डाल दिस दाई हो। और भगवान भी ओला खुशी खुशी स्वीकार करिस। तो ये है मेरे राम की करुणा, ये है मेरे राम की दया, ये है मेरे राम की प्रभुता। अउ एकरे सेती तो कथे ना कि किसी को इश्क पे नाज है, अजी किसी को इश्क पे नाज है तो किसी को दौलतों पे नाज है, पर ऐ मेरे प्रभु राम, मुझे तो तेरी रहमतों पे नाज है, मुझे तो तेरी रहमतों पे नाज है, मुझे तो तेरी रहमतों पे नाज है। बोलिए जय जय श्री राम, श्री शिवाय। सियावर रामचंद्र की जय। दिल में तो राम नाम की, दिल में तो राम नाम की जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के दे। दिल में तो श्याम नाम की, दिल में तो राम नाम की, जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के दे। दिल में तो राम नाम की, दिल में तो श्याम नाम की, जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के दे। जय हो। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, रे भगता रामा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, रे भगता पल भर की बात है। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, रे भगता रामा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, रे भगता पल भर की बात है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के दे। त का कथे? अतना बेर ले चुप्पे बइठे हो, त आखिरी में एक ठो काम जोंगत हूँ, ठीक है? करहू? कइसे? ये मन तो ताला लगा दे, कहाँ ले करी? मोर संग चलो नहीं कहव, तुहरेच गाँव रहूँ। बस एक ठो काम हे, करहू का? हव ना? त मैं जइसे जइसे बोलहूँ, ओसने करहू। ठीक हे? दोनों हाथ को ऊपर उठा ले। जेकर जेकर दू ठन हाथ हे, सब्बो झन उठाव। सब्बो झन। एती तुहू मन आथे। भैया, सब्बो झन। एक दूजे को उसमें मिला ले। जयकारा तू प्रभु का लगा ले। त का होथे? नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ को ऊपर उठा ले, एक दूजे को उसमें मिला ले, जयकारा तू प्रभु का लगा ले। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ को ऊपर उठा ले, एक दूजे को उसमें मिला ले, जयकारा तू प्रभु का लगा ले। बोल सियावर रामचंद्र की जय हो। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। होगा असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ए भगता बोलेगी मूर्ति। जीवन में जो कमी है वो कर देंगे पूर्ति, रे भगता कर देंगे पूर्ति। होगा असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, रे भगता बोलेगी मूर्ति। जीवन में जो कमी है वो कर देंगे पूर्ति, रे भगता कर देंगे पूर्ति। दर पे अगर यकीन ना हो, दर पे अगर यकीन ना हो, तो आजमा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, जरा दिल से बुला के देख। बोल सियावर रामचंद्र की जय हो। आज मेला, आज मेला, आज मेला हे भराय। चलो रे हरि के द्वार मा। सबके हाथ में बीड़ी ताली। पापी चोला तर जाही जी, राग के गोठ लगाही जी, भूले भटके ला सारी, उही ह पार लगाही जी। पापी चोला तर जाही जी, राग के गोठ लगाही जी, भूले भटके ला सारी, उही ह पार लगाही जी, नैया ला पार कराही जी। हरे मुक्ति, हरे मुक्ति हे दिला, चलो रे हरि के द्वार मा, आज मेला हे भरा, चलो रे हरि के द्वार मा, हरि के द्वार मा जी, प्रभु के द्वार मा, हरि के द्वार मा जी, प्रभु के द्वार मा, रामा के द्वार मा, आज मेला, आज मेला, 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 आज मेला हे भरा, चलो रे हरि के द्वार मा, आज मेला हे भरा, चलो रे हरि के द्वार मा, आज गाना रे ताना, गाना रे भज सिया राम ला, आज गाना रे ताना, गाना रे भज सिया राम ला, भज सिया राम ला, मोरे राजा राम ला, भज सिया राम ला, मोरे राजा राम ला, रघुराई राम ला, आज गाना रे ताना, ताना रे, आज गाना रे ताना, ताना रे भज सिया राम ला, आज गाना रे ताना, ताना रे भज सिया राम ला, आज गाना रे ताना, ताना रे भज सिया राम ला, आज गाना रे ताना, ताना रे भज सिया राम ला, आज गाना रे ताना, ताना रे भज सिया राम ला। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय।